दुवस मी अहुदियन कतुन 13 दुवस अनुमंग इशींद मितिबी 2026 वन आहारुगे देवाना दौरुगे 21 वन जलसा हाजिर वडान तिबेवी हताविस इज्जतरे मेंबरों सलाम को तिबेवी हा इज्जतरे मेंबरों रस्मी दतुरतो को तिबेवी दे इज्जतरे मेंबरों तिनेपेंट के एजेंडा युदान कुरों 21 ऑब्लिक दे ऑब्लिक 2026 ऑब्लिक अलिफ जावियानी रियासतुं अंगा एंगुं 3.1 रईतुंगे मजदियो गवायदु सते कद्दी हतरवण मादागदरन कमिटी पनुवा सुंगडी युदान कुरों Environment and Climate Change Committee गाँव नंबर 26 ऑब्लिक 2020 यूटिलिटी रेगुलेटरी अथॉरिटी गाँव नो इस्लाम के नाम बिल 16 सितंबर 2026 सवाल 5.1 केंद्र दायरा की इज्जत मेंबर मौरूफ जाकिर मिनिस्टर ऑफ हेल्थ फैमिली एंड वेलफेयर अल्फाइल अकीदा दिया कुरबा सवाल मिनिस्टर और मरहबा दन्नो सवाल कुरबा इज्जत मेंबर फुर्सत करो शुक्रिया इस्ते रईस मरहबा वजीर मी फ्लोइंग अंगा एंगुं अरुण में कुरा सवाल वजीर जवाब विहास रंगल देबुम वर रंगल है नूनी विहास किना सवाल कुरन जे है इंगे में मरगु जवाब देबुम वर बोल रंगल रियासतुं अंगा ने काल एच देन नमस इज्जत मेंबर सवाल का कोरिया बडानवा वजीर अमल कुरंबा गो विदाल देवमकी इज्जत मेंबर कुरबन जी बडानवा कमेनो रियासतुं ए मसूलियत अदा करम गेंदा फ्लोइंग अंगा एंगो इंगे तो 13 अगस्त 2025 होगा रईस मोहम्मद मुइज़ किहादो रय्यतुन्ना बदल कुरव्वा सिही मरकज़ के एक्सटेंशन इमारातेंगा अड़ा देव्वान कम विदालवे वौदुडागंफा वी नमवेस मिमसेक्के कुरिया नुदनी की वेगंतो आदि मिमसेक्के कुरिया गेंगोस निम्मा लेवेनी कोन तारी हेग्गतो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर को भी सवाल जवाब दे मिनिस्टर और फुर्सत अरुण रईतुंग मजलियो गवायदुगे अड्डिया तिमल मादा शबनी दर मिनिस्टर जवाब दे हम मिनट के फुर्सत दी बडानवा शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर को भी सवाल के जवाब का एमे फुर्तमे सालुन फाह कोलम बेनुमनी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ किहादुगे रय्यतुन्ना वेबडानवी वाद फुल फुद्देवमा सरकारुं दनी वर रंगळ मसेक्के कुरमुंका एगोतुं किहादु सिही मर्कज़ गे एक्सटेंशन मसेक्केत कुरिया गेंदिउमा वणी बयका मिहार हवाल कोफ़ अदि एमसेक्कें हवाल कोफ़ावा कुंफुनिं मिहार वणी रशा मोबिलाइज कोफ़ अदि एक्सटेंशन इमारातुगे अमली मसेक्केत मिमस तेरे फेशिकेंदाने मी प्रोजेक्ट के हुरिहा मसेक्केत्तकें हैमस तेरेगा कोन निम्मम वणी कंडेल्फ अन्नाहर मिमसेक्के निम्मा आ इमारत के हिदमे रय्यतुन्ना लिबिकेंदाने किहादु सिही मरकज़ के आ एक्सटेंशन इमारत आयको इतनुं हिदमं होदुम गा रय्यतुन्ना इतुरु लुइफसेहतके लिबिकेंदाने हम आयको इमारत के मसेक्के कुरिया दियकम गावियस रशुन लिबें हुरी सिही हिदमेत्तं हरुदना कुरुमा मिहारवेस गिना मसेक्केत्तके कुरेवमुंदाकं अलुगन मिफुर्सतुगा फाह कोल्ल एगुतुं आबादी कुडकमुगा वीनमेस हिदमतुगे तफाते नुगेन्नवा किहादुगा सिही हिदमे फोर्को दिनुमा हेल्थ सेंटरुगा आमु बलितवुगे डॉक्टरका नरुहुं मिहारवेस तिब्बवाने हम एहमे किहादु सिही मरकज़ का मिवगुतुवेस 16 मुअज़्ज़फ़कु हिदमे फोर्कोद्दे मुंदाकं फाह कोल्ल रय्यतुंगे सिही रक्कातेरिक कशवर कुरुमा एम्मे मुहिम्मु एक्कमकी बालित तहलील कुरेवेने निज़ामे गायम कुरुं एकमं हास समाल्कम एद्देव्वा रशुगा हुरेಗೆಂ आम बालितक बेनुवा 13 वत्तरेगे टेस्टे पॉइंट ऑफ केयर गे तेरें हेदेन इंतजाम मी सरकारुगे फुरतम सतेक दुवगे तेरेगा वणी हमजस्वा देव्वाफ मी मिहातन न्यायरु एव्वे सरकारकु मी रशुगा गायम कोफावा हिदमते नूकं अलवन फाह कोल्ला दुनिया के बड़ती गावम तवगाविस आबादी के निस्बत बला सिही हिदमत फोर को दिनुमुगे मिंगंड तका एग्गोतं मी हिदमे फशाफवायरुगा रईसु जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ गे विष्णु फुलकव्वी आबादी कुडनमइस ए रशुगा लेबोरेटरी गे हिदमे लिबेने इंतजाम वेस हमजेस्सु एई एमनिक फांड रश दतुर कुरव्वा रय्यतुन्ना मशवरा को
ರೈಯತುಂಗೆ ಫರಾತುಂ ಹುಷಾಳಾಫಾವಾ ಹಿಯಾಲ್ತವಗೆ ಮಚ್ಚ ಬಲ ರೈಯತು ನಂ ಎಮ್ಮೆ ಬೇಣುವಾ ಸಿಹಿ ಹಿದ್ಮತ್ತ ಫುಳಾಕುರುಮ್ಗ ಎಮಣಿಕ್ಫಾ ನಿಮ್ಮೆವಿ ಮುಹಿಮ್ಮು ನಿಮ್ಮೆೊಮೆ ಎಗೊತುಂ ಕಿಹಾದು ಎಕನ್ಯನ್ನು ಲೆಬೋಟ್ರಿನೆಂ ಹುರಿಹಾರ ಶೆಗ್ಗಾವೆಸ್ ಮಿ ಹಿದ್ಮೆ ಫುಳಾಕುರುಮ ವಣಿ ನಿಮ್ಮವಾಫ ಅದಿ ಮಿಯಹರ್ತೆರೆಗ ಕಿಹಾದುಗ ಲೆಬೋಟ್ರಿಯ ಗಾಯಂ ಕುರೆವಿ ಎತನ ಬೇಣುವಾ ಮುವಜ್ಜಫುಂ ವೆಸ್ ಹಮಜೆಹಿಗೆಂದಾಣೆ ಹಮ ಎಯಾಯಕು ತಾನುಗೆ ಹಿದ್ಮೆತ್ತಂ ಹರ್ದನಾ ಕುರುಮ ಬೇಣುವಾ ಫಣ್ಣಿ ಅದಿ ಇದಾರಿ ಮುವಜ್ಜಫುಂ ವೆಸ್ ಹಮಜೆಹಿಗೆಂದಾಣೆ ಕಮ್ಗ ಅಂಡವಾಲ ಅತೊಳು ತೆರೆಗ ರತ್ತವುಗ ಸಿಹಿ ಹಿದ್ಮೆತ್ತ ಗಾಯಂ ಕುರುಮ ಕುರೆವೆ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತವುಗೆ ತೆರೆ ನಿಮುಣು ಅಹರು ತೆರೆಗ ಕಿಹಾದುವ ವಣಿ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆವಿ ಎ ಹಿದ್ಮ ಬೆಸ್ ಫೆಶಿಫಾ ಇಜ್ಜತಿರ್ ಮೆಂಬರ್ ಎಂಗ್ ವಡಾನ್ವಾನ್ ಫದಾಂಗ್ ಆಬಾದಿಗೆ ಕುಡುಂ ಬೊಡುಮಿನ ಬೆಲುಮೆ ನೆತಿ ಅತೊಳು ತೆರೆಗ ರತ್ತವುಗ ಸಿಹಿ ಹಿದ್ಮೆ ಫುಳಾ ಕುರುಮ ಮಿ ಸರುಕಾರುಂ ಕುರಮುಂಗೆಂದ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತವುಗೆ ತೆರೆಂಗ್ ಕಿಹಾದುಗಾವಿಸ್ ಆ ಹಿದ್ಮೆತ್ತಕ್ಕೆ ವಣಿ ಫೆಶಿಫಾ ಅದಿ ರೈತುನ ದನಿ ಯ ಹಿದ್ಮೆತ್ತವಗೆ ಫಸೇಹಕಂ ಲಿಬಿದೆಮು ಅಳುವನ್ ಫಾಹಕೊಲ್ಲಂ ಬೇಣುವಣಿ ಸರುಕಾರುಗೆ ಅಮಾಜಕಿ ಹಮ ಇಕಣಿ ಇಮಾರಾತಕ್ಕೆ ಬಿನಾಕುರು ನೂಕಂ ಅಳುಗಣ್ ಮೆಂಗೆ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಇಸ್ಕಮಕಿ ರಾಜ್ಯಗೆ ಕೊಮ್ಮೆ ರಶೆಗ್ಗ ದಿರಿವಳೆ ರೈತಕವ್ವೆಸ್ ಎ ಮೀಹೆಗೆ ರಶುಂ ನುವತ್ತ ರಶಾ ಗಾತು ಫೆಂಬರ್ನಗಳು ಸಿಹಿ ಹಿದ್ಮೆತ್ತಕೆಂ ಇತುಬಾರಾಯಕು ಫೋರುಕೊದ್ದಿನು ಇರಾದ್ ಕುರವಿಯ ಕಿಹಾದು ಸಿಹಿ ಮರ್ಕಜ್ಗೆ ಬಿ ಮಶ್ರೂಆಯಕು ಎ ರಶುಗೆ ಸಿಹಿ ನಿಜಾಮಂ ಹೇವ ಬದಲೆಂ ಅಣ್ಣಾಣಕಂಗೆ ಯಗಿನ್ ಕಂಗರುವ ಶುಕ್ರಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಎದೆವಿ ಜವಾಬಾಗುಳಿಗೆ ನೋತ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಕೊರೋನ ಸುವಾದಾಗುಳಿಗೆ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ದಿಯೋ ಗವಾದು ಗಡ್ಡಿಯ ಫಸ್ವನ ಮಾದಾಗ ದರಂ ಇಜ್ಜತಿರಿ ಮೆಂಬರ್ನ ಇತರು ಸುವಾದ ಕುರಮ ಫುರ್ಸತ್ ಹುಳುವಾಲ ಇತರು ಸುವಾದ ಕುರಮ ಕಂಡೆಲಿಫೋನ್ ಜುಮ್ದ 30 ಮಿನಿಟ್ ಇತರು ಸುವಾದ ಕುರಮ ಕೊಮ್ಮೆ ಇಜ್ಜತಿರಿ ಮೆಂಬರ್ ಕ ದಿಬಡ ಅನ್ನವಾಣಿ 40 ಕುಂತು ಮಿನಿಸ್ಟರ್ ಜವಾಬ್ ದೇವ ದಿಬಡ ಅನ್ನವಾಣಿ 2 ಮಿನಿಟ್ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ದಿಯೋ ಗವಾದು ಗಡ್ಡಿಯ ಫಸ್ವನ ಮಾದಾಗ ಹಾಗೆ ದರಂ ಇತರು ಸುವಾದ ಕುರಮ ಎಮ್ಮೆ ಪ್ರಥಮ ಫುರ್ಸತ್ ಮೆರವಣಿ سؤال كوربي إجتري ممبر كندو دارك إجتري ممبر معروف ذاكرة ಶುಕ್ರಿಯಾ ಮರ್ಹಬಾ ಅದಿ ವಜೀರ್ ದೇವಿ ಜವಾಬ ಅವನುಗೆ ದೇವಣ ಸುವಾಲಕಿ ಕೆಂದು ದಾಯರಾಗೆ ಕಿಹಾದು ಫಿಯವಾ ದೆಂಹುರಿ ರಡ್ರಶುಗ ತಿಯ ಉಜಾರಾಗೆ ದರುಂ ಕುರೆಮುಂ ಗೆಂದನಿ ಕೊಂ ಮಸಕತ್ತಕೆತ್ತೋ ಅದಿ ಕಿಹಾದುವಕಿ ಸರ್ಕಾರ್ಗ ಫರಾತುಂ ಮೀ ವತನಿ ಹಿದ್ಮತ್ಗೆ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ಗೆ ಬಡು ಟ್ರೈನಿಂಗ್ ಸೆಂಟರ್ ಹಿಂಗ ತನಕ ವೆಫಾ ಕ್ಯಾರಿಗೆ ಹೊರಗಿನ ರಿಸಾರ್ಟ್ ತಕುಂ ವಿಸ್ ರಶುಕ ವೆಫಾ ಎರಶುಗೆ ಸಿಹಿ ಮರ್ಕಜ್ ಮತ್ತು ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ ಇತುರು ಡಾಕ್ಟರು ಲಿಬೇಣ ಇಂತಿಜಾಮೆ ಹಮಜಿ ಸಿದಾಣೆತೋ ಅದಿ ಎಕ್ಸ್ರೇ ಮೆಸಿನೆ ಬಹಟ್ಟ ಎರಶುಗ ಎಕ್ಸ್ರೇಗೆ ಹಿದುಮೆ ದೇಂ ಫೆಶೇಣಿ ಕೊಂಗರ ಕುಂತೋ ಶುಕ್ರಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತಿನ ಮೆಂಬರ್ ಎ ಸವಾಲ ಜವಾಬ್ ದೇವ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಅನು ಫುರ್ಸೋತರು ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ಗೆ ದಾಯಿರಾಗ ಹಿಮೆನೆ ರತ್ತವಗೆ ತೆರೆಂಗ್ ಕೆಂದೂಗ ಸಿಹಿ ಮರ್ಕಜ್ಗೆ ಹಿದ್ಮೆತ್ತ ಲೆವೆಲ್ ದೇಕ ಮತಿ ಫಂತಿಯಕ ಗೆಂದು ಮಟ್ಟಕ ಬಿನಾಕುರ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ಗೆ ಇಮಾರಾತ್ಗೆ ಮಸಿಕ್ಕೆ ಮಿಹಾರು ಬಯಕ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆಂದಣಿ ಕುರಿಯ ಮಿ ಮಶ್ರೂಕಿ 10.3 ಮಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿಗೆ ಮಶ್ರೂವೆ ಮಿನಿಮಮ್ ತಾವಲ್ ಕೊಫ್ವಣಿ ಮಿಯಾರುಗೆ ಅಕ್ಟೋಬರ್ಗೆ ನಿಯಲ ಮಿ ಮಶ್ರೂಗೆ ದಶು ಖುಲ್ಲಿ ಫರುವಾಗೆ ಹಿದ್ಮೆತ್ತಂಗ್ ಹರ್ದನಾ ಕುರುಮ ಇಸ್ಕಂದೇವಿಗೆ ದಾಣೆ ಅದಿ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಮಿಹಾರ್ವಾಣಿ ಸೈಟಮ್ ಮೊಬಿಲೈಸ್ಕೊ ಬಿಂಗಲುಗೆ ಮಸಿಕ್ಕೆತ್ತ ಬೆಸ್ ಕುರುಮ ಫಶಾಫ್ ಎಗೆ ಇತುರುಂ ದೊಂಫಣ ಬಲಾಲಾಯಿರುಗ ಸಿಹಿ ಮರ್ಕಸ್ ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಕುರುಮ ಮಸೆಕ್ಕೆ ಮಿಹಾರ್ ಕುರಿಯಗ್ಗೆ ಎಂದೆವೆ ಮಿ ಮರ್ಕಸ್ ಲೆವೆಲ್ ಏಕಕ ತರಗಿ ಕುರುಮಗೆ ಮಸೆಕ್ಕೆ ಮಿ ಮಶ್ರೂವಣಿ ಫೆನಕ ಕೋಪರೇಷನ್ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯುಮಣ್ ನಿಮ್ಮಾಫ ಅದಿ ಮೆ ಮಶ್ರೂ ಫುರಿಹಂ ಕುರುಮಂಗ್ ಅಮಾಜ್ ಕೊಫ್ವಣಿ ಅಣ್ಣ ಆಹಾರುಗೆ ಡಿಸೆಂಬರ್ಗೆ ನಿಯಲ ಮಿ ಸರ್ಕಾರುಂ ಮಿಹಾರುವೆಸ್ ವಣಿ ಎರಶುಗ ಪಾಯಿಂಟ್ ಆಫ್ ಕ್ಯಾಗೆ ಲೆಬೋಟ್ರಿಗೆ ಹಿದುಮೆ ಫಶಾಫ ಅದಿ ಮೆ ಮಶ್ರೂ ಔಟ್ಸೋರ್ಸ್ ಕೊಗ್ಗೆಂ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯುಮ್ಗೆ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರಿಯ ಗೆಂದಾಯಿರುಗ ಆಗಸ್ಟ್ ಮಿಯಾರುಗೆ ತೆರೆಯಗ ಮೀ ಮಸೆಕ್ಕತ್ತುಗೆ ಮೀ ಮಶ್ರೂಗೆ ಅಮಲಿ ಮಸೆಕ್ಕೆ ಫೆಶೇನ್ ಹಾಕಿ ಇಸ್ತಣ್ಣವಾಲ ಬಾ ಕುಡರಿಕಿಲು ಅಳುವನ್ ಇಸ್ದಿತ್ರ ಮೆಂಬರ್ಗೆ ಹಮ ದಾಯಿರಾಗ ಹುರಿಹಾರಶ ಫಾಹಕ್ ಮಿಕೊಲ್ಲನಿ ಅನಕ್ಕಾಸಿ ತುರ್ ಸುವಾಲು ಇಸ್ತರ ಮೆಂಬರ್ ಕುರವಾಣ್ತೀವೆ ಕುಡರಿಕಿಲು ಸಿಹಿ ಮರ್ಕಜ್ಗೆ ಹಿದ್ಮೆತ್ತ ಲೆವೆಲ್ ಏಕಕ ಫುಳಾ ಕುರುಮ್ಗೆ ಮಸೆಕ್ಕೆ ಫೆನಕ ಕೋಪರೇಷನ್ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆಂ ಬಿಸ್ ಹವಾಲ್ ಕೊಫ್ವಣಿ ಅದಿ ಮೆ ಮಶ್ರೂಕಿ 10.5 ಮಿಲಿಯನ್ ರೂಪಾಯಿ ಕಂಡ ಎಳ್ಫಾವ ಮಶ್ರೂವೆ
ಮಿ ಮಶ್ರು ನಿಮ್ಮಮ ತಾವಲ್ ಕೊಫವಾಣಿ ಅಣ್ಣ ಆಹಾರುಗೆ ಜೂನ್ಗೆ ನಿಯಲ ಆ ಇಮಾರಾತಾಯ್ಕೀಗ ದಾಯಿಮಿ ಲೆಬೋಟ್ರಿಯ ಕುಲ್ಲಿ ಫರುವಾಗ ಹಿದ್ಮೆ ಗಾಯಂ ಕೊರೆವಿಗೆಂದಾಣೆ ಅದಿ ಮಿ ಮಸೆಕ್ಕೆ ಔಟ್ಸೋರ್ಸ್ ಕುರುಮಟ್ಟಕ ಎ ಕುಂಫಣಿ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರಮುನ್ ದಾವಾಹಕ ದಣ್ಣವಾಲ ಖಮದು ಸಿಹಿ ಮರುಕಸ್ಗೆ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ ಇಮಾರಾತ್ಗೆ ಮಸೆಕ್ಕೆ ವೆಸ್ ಬಯಕ ಹವಾಲ್ಕೊಗ್ಗೆ ಮಿಹಾರ್ ಕುರಿಯ ದಾವಾಹಕ ದಣ್ಣವಾಲಂ ಅದಿ ಮಿ ಮಸೆಕ್ಕೆ ಫುರಿಹಂ ಕುರೆವೇನ್ ಮಿಹಾರುಗೆ ನಿಯಲ ಫುರಿಹಂ ಕುರೆವೇನ್ ಕಮ ಮಸೆಕ್ಕೆ ಉಮ್ಮೀದ್ ಕುರ ಅದಿ ಮಿಹಾರ್ ಕುರಿಯ ದನಿ ಇಂಫಾರುಗೆ ಬಿಂಗಲ್ಗೆ ಮಸೆಕ್ಕೆ ಅದಿ ಕುರಿಯಂಗ ದೇಹಫ್ತಾಗ್ ತೆರೆಗ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ಗೆ ಇಮಾರಾತ್ಗೆ ಬಿಂಗ ಮಸೆಕ್ಕೆ ಎಳೆಯನ ಕಮ ಫಾ ಅಳುವಣ್ಣ ಮಾಲೂಮಾತ್ ಲಿಫ್ವಣಿ ಮಿಹಾರುಸ್ ಮಿ ಸರ್ಕಾರು ಮಣಿ ಮಿ ರಶುಗವೆಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ಆಫ್ ಕ್ಯಾಗ ಲೆಬೋಟ್ರಿಗೆ ಹಿದ್ಮೆ ಫೋರ್ ಕದ್ದೆಮು ಶುಕ್ರಿಯಾ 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 ಮಿನಿಸ್ಟರ್ ವೆಲ್ದು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಅಬ್ಬಾಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಮರ್ಹಬಾ ಇಜ್ಜತ್ ವಜೀರ್ ವಜೀರು ಅಳ್ಗೊಂಡು ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣುವ ಸ್ವಾಲಕಿ ಅಳ್ಗೊಂಡು ದಾಯರಾಗ ಮೆಣೆ ವೆಲಿದು ಗೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಬಿಂಗಾ ತಿರಿ ಸೆಂದುಗೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಬಿಂಗಾ ರೈಸುಲ್ ಜುಮೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ಅಳುವಾ ದೆವ್ವಾ ಫೊಂಡತ ಗ್ಯಾಗ್ನಡಕ ಅಹರೆಂ ಹಾದುವಸ್ವೆಗೆ ಮಿದಿಯೈ ಎಣ್ಣಮೈಸ್ ಅಮಲಿ ಗೊತ್ತುಂ ಎವ್ವೆಸ್ ಮಸಕ್ಕತೆ ನುಕುರೆ එහෙන් ඔතුමුගේ සවබු රහුග මදිරීගේ උඳගු රහුග රයිතුන්න වණි කුරිමත් වෙෆා හැම එහෙම්ම අලගොඩු දායරාග හිමෙනේ නෝන ෆොද්දුගේ ශිඛී මර්කස්ගේ ෆවුන්ඩේෂන් වෙස් අලං එතන් ෆවුන්ඩේෂන් කොනේ ලීන් කොන්ක්‍රීට් වල ෆවුන්ඩේෂන් බීම් බඳ ෆොයොග් ගොතන් ඔවේ ගාග්ගණකන් අහරෙන් හාදුවස් වණි දගණ්ඩු තම මිහාර බේණු නුකරවේ ಹಾಲತදී එම නෝන වෙලිදු තිරිසෙන්දුගේ හොස්පිටල අදී ෆොද්දු හෙල්ත් සෙන්ටරුගේ මසක්කතා බෙහෙගොතු මාලු शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत मेंबर का सवाल जवाब देवा मिनिस्टर फुर्सत शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर कोरे भी सवाल गा नून वेलिदोगे तिरीस ಎಂದುಗೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಆಗೋಳಿಗೆ ಕೊರೆ भी सवाल गा ಮಿ ಮಸಕ್ಕೆ ಮಿಹಾರ್ ವಣಿ ಆರ್ಡಿಸಿ ಆ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆ ಕೊರಿಯಗೆಂದ ಉತ ಬಣಿ ಸರ್ಕಾರೊನ್ ನಿಂಬಾಫ ಅದಿ ಮೀ ತಿರಿಸೆಂದುಗ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಕವ್ವಮಾಯಕು ಮೀ ಪ್ರೊಜೆಕ್ಟ ಸತೇಕ ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ವಣಿ ಸರ್ಕಾರೊನ್ ಕಂಡಾಳು ವಾಫ ಮಿ ಮಶ್ರುವ ಅದಿ ಮಿ ಮಶ್ರೂ ಫುರಿಹಂ ಕುರುಮ ನಿಂಬಾಫ ತಾರಿಹಕಿ ಅಣ್ಣ ಹರುಗೆ ಜೂನ್ ಮಸ್ ಮಿ ಸರ್ಕಾರೊನ್ ವಣಿ ಮಿಹಾರು ಹುರಿ ಸಿಹಿ ಮರ್ಕಜ್ಗ ಅಲಂ ಅಂಹೆನೊಂಗೆ ಬಲಿತಕಂ ಹಾಸ ಫರ್ವಾಯ ಸ್ಕೇನ್ಗೆ ಹಿದ್ಮೆ ಅದಿ ಕುಡಕುದಿಂಗೆ ಬಲಿತವ್ಗೆ ಹಿದ್ಮತ ಡಯಾಲಿಸಿಸ್ ಅದಿ ಎತರ ಹಶಿಗೆ ಬಲಿತವ್ಗೆ ಹಿದ್ಮ ವೆಸ್ ಫಶಾಫ ಆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಆಯ್ಕು ಆಮ್ ಆಪರೇಷನ್ ಹೇನತ್ತ ಬಲಿ ಅದಿ ಎಕ್ಸ್ರೇಗೆ ಹಿದ್ಮತ್ತ ವೆಸ್ ಫುಳಾ ದಾಯಿರಾಯ್ಗ ಹಿದ್ ಲಿಬಿಗೆಂದಾಣ್ ಮಶ್ರೂಗೆ ಅಮಲಿ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತ ವಗುತಿ ಗೊತ್ತುಂ ಮಾಡು ಜೈಫವೀನ ಮೆಸ್ ಮಿವಗುತ್ ಕುರಿಯದ್ದನಿ ಬಿಮುಂ ಫೆಂಹಿಕ್ಕುಮ ಬಿಂಗ್ ಎವ್ವರು ಕುರುಮುಗೆ ಮಸಿಕ್ಕೆ ಮಿ ಮಸೆಕ್ಕ ಬೇರ್ ಫರಾತಕ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆ ಕುರಿಯಗೆಂದಿಮ ಬಣಿ ರೇಫ್ शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया मिनिस्टर देम फुर्सत मेहरबानी इंगुरादु दायरा इज्जत मेंबर इब्राहिम फदा शुक्रिया इज्जत रईस मी लियुमुन जवाब लिबेरुगवे सेमडीपीगे फरातु मिदनी वजीरुं हव कोमेदो हाजिर कुरामु मी अलवणुगे सुवालकी वजीरा कोल्लंबेणुवा सुवालकी राज्यइन ಬೇರ ಬೇಸ್ವರುವ ಫೊಣುವ ಫರಾಯ್ತ ಮದುಕುರು ಮಟ್ಟಕ ರಾಜ್ಯಗ ತಿಬೆಗೆ ಬೇಸ್ವರುವ ಖಿದ್ಮೆ ಫೋರ್ಕೊ ದಿನಮ ಪ್ರೈವೇಟ್ ಸೆಕ್ಟರ್ ಹರುದನಾ ಕುರುಮ ಸರ್ಕಾರಂ ಕುರ ಮಸಕ್ಕತಕಿ ನುವತ ಅಳ ಫಿಯವಳಕಿ ಕೊಬಾತು शुक्रिया इज्जत मेंबर ए सवाल जवाब देवा मिनिस्टर फुर्सत शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर कुरेवी सुवालुग ಫಾಹ ಕುರವಾಫ್ಮನಿ ರಾಜ್ಯಂ ಬೇರ ಬೇಸ್ವರ್ವಾಯ ಫೊಣುವಾ ಫರಾತ್ತ ಕಾಗುಳೆ ಗೊತ್ತು ಆಸಂದ್ಯಾಂ ರಾಜ್ಯಂ ಬೇರ ಬೇಸ್ವರ್ವಾಯ ಮಿಹುಂ ಫೋರು ಕೊದ್ದೆ ಮಟ್ಟಕ ದೌಲತುಂ ಬಡು ಹರದೆ ಕುರಮುಂದಾಯರು ಸರ್ಕಾರುಗೆ ಅಮಾಜಕಿ ಮಿ ಅಮಿಲ್ಲ ಫಸ್ಕಂಡುಗ ಹೊರಗೆಂ ತಕುಲೀಫ್ ಕುಡ ಗೊತಕ ರೈತ ಮಿಹಾಯ ಸಿಹಿ ಫರ್ವಾ ಲಿಬೇನೆ ಇಂತಿಜಾಮ್ ತಂ ಹಮಜೆಸ್ಸು ಎಗೊತ್ತುಂ ರಾಜ್ಯಗೆ ಪ್ರೈವೇಟ್ ಸೆಕ್ಟರ್ ಹರುದನಾ ಕುರುಮ ಸರ್ಕಾರು ಕುರ ಹೇದ ಇತುರು ಫಾಹಕ್ಕೊಲ್ಲ ಮೀಗೆ ಮ್ಯಾಗಡ್ ಬೇಣುಮಕಿ ರೈಯಿತುಂ ಬೇಸ್ವರ್ವಾಯ ರಾಜ್ಯಂ ಬೇರ ಕುರಂಚೆ ಹೇ ದತುರ್ತ ಮದುಕೊ ತಿಮ ಅಮಿಲ್ಲ ಫಸ್ಕಂಡುಗ ಆಯಿಲ ಗಾತುಗು ತಿಬೆಗೆಂ ಫೇರ್ ಬೇಸ್ವರ್ವಾ ಹೋದೇನೆ ನೂನಿ ಬೇಸ್ವರ್ವಾ ಕುರಿವೇನೆ ಮಗು ಫಾಹಿಕೊದ್ದೆನು ಫಾಯಿತು ತಿಂಗ ಆಹಾರುಗೆ ತಫಾಸ್ ಹಿಸಾಬ ಬಲ ಆಯಿರು ದೇಹಾಸ್ ತೇವಿಸ್ವಣ ಆಹಾರು ರಾಜ್ಯಂ ಬೇರ ಕುರಿ ಹೇದ
අදි රාජ්‍යයක ප්‍රයිවට් සෙක්ටර් වෙස් කුරිහේද දෙහස් 26 වන ආහාරවර පුඩ එහෙනම් මෙස් දෙහස් 26 වන ආහාරග මේ වනි 4 මිලියන අංගරාෆ ಪ್ರೈವೇಟ್ ಸೆಕ್ಟರ್ ಕೊರೆವೆ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ಗೆ ನತೀಜಾ ಫೆಂಡನಿ ರಾಜ್ಯಗ ಅಮಿಲ್ಲ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ತ ಕುಂ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಹಿದ್ಮೆತ್ತಕ ರೈತುಂ ಕೊರ ಇತುಬಾರು ಬೋಡುವೆ ಬೇರದ್ಯುಮ್ಗೆ ಬದಲ್ಗ ರಾಜ್ಯಗ ತಿವೆಗೆಂ ಫರ್ವಾ ಹೋದ ಮಿಂವರು ಇತುರು ಅಮುನ್ ದಾಕಂ ಅಳುವನ್ ಫಾಹ ಕೊಲ್ಲ ಮಿ ಅಳುಮೆಂಗೆ ಉಮ್ಮೀದಕಿ ರಾಜ್ಯಗ ಗಾಯಂ ಕೊರೆವೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ತಕ ರಾಜ್ಯ ಬೇರೋಂ ಬಿವಗುತು ಫರ್ವಾ ಹೋದ ಮುಂದ ಮುಹಿಮ್ಮು ಬಲ್ತಕ ಫರ್ವಾ ಲಿಬೇನೆ ಗೊಯ್ತ ಗಾಯಂ ಕೊರುಂದಿಯಂ ಮಿ ಅಳುವನ್ ಮೆಂಗೆ ಮಿ ಸರ್ಕಾರುಗೆ ಮಿ ಅದು ಎಮ್ಮೆ ಬಡ ಮಾಜಿಕೆ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ शुक्रिया मिनिस्टर तोड्डू दायरा इज्जत नंबर हुसैन समीर शुक्रिया राइस मरहबा वजीर वजीर इंग्लबान बदें अलिफ अलिफ तोड्डू अकी एम्मे राज्य के एम्मे बोर्ड 110 हरका हिंगमुंदा एरा ए दंडवेरिकमा फतोवेरिकं एकम दिवि राज्य कोई सिही गोतुं एम्मे हाल दग एरा अळगुन को सवाल की मी सीजन गा तोड्डो जियार कुरा फतोवेरिना इतुरु सिही फरवा दिन नोनी दिमावा कंकमगा एही तेरु मट्टका इतुरु गोත්තके रेफा वेतो देवन सवाल की तोड्डूगा अणम फशाफावा हेल्थ सेंटर के मसक्के इंगे वडा आहार कवर इंगे दोसी मसक्के हुट्टिफवाता मी सेंटर के मसक्का अलम फट्टा निमेन तारी है विदालो फानतो शुक्रिया शुक्रिया में इज्जत नंबर इस सवाल जवाब दे मिनिस्टर फुर्सत दो शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर ಅಲಿಫ್ ಅಲಿಫ್ ತೊಡ್ಡು ಅಕೀವೆಸ್ ತಿರೀಸ್ ಎಂದುಗೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಎಳುಮ ಸರ್ಕಾರು ನಿಮ್ಮ ಫಾರಶೆ ಅದಿ ಮಿ ಮಶ್ರೂ ಮಿಹಾರು ಬಯಕ ಹವಾಲ್ ಕೊಫವಾಕಂ ಇಸ್ತರ ಮೆಂಬರು ಸೆಕಂ ಫಾಹ ಕುರವಾಫಿ ಮಿ ಮಶ್ರೂ ನಿಮ್ಮ ತಾವಲ್ ಕೊಫವಾನಿ ಅಣ್ಣಾಹರು ಜುಲೈಗ ಆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಗಾಯಂ ವಮು ಮಿ ಹಾಸ್ಪಿಟಲು ಆಮು ಆಪರೇಷನ್ ತಕ್ಕುರೆವಿಗೆಂದಾಣೆ ಕೊಡಕುದಿಂಗೆ ಬೈತಕ ಅಂಗೆನೊಂಗೆ ಬೈತಕ ಎತೆರೆ ಹಶಿಗೆ ಬಲ್ತಂ ಅದಿ ಹೇನತ್ತಾ ಬಲ್ಫದ कुल्ली फरवाया अदि एक्सरे या स्कैन के हिदमत तव्विस गायम कुरेविगें दाने मी मशरूग मसेक्के अमली मसेक्के फेशववीन में मी अगस्त फंसवी हम फेशिगें कम्मेसरेगे मडुजे हुमें आसवाकं अळुगन में फाह कोल्लं अदि एकंकं हल्लु कुरेवेतो मसेक्के कुरमुन दावाहक इस्तेर मेंबर के मालूमात चका दानवाल शुक्रिया रईस शुक्रिया मिनिस्टर वाकरदू दायरा इज्जत नंबर हुसैन सियाद शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर नेल्लादु सिही मरकजुगे बिंगा अलिता मिमहु फंसवीहं इंहरवाण अदि एळुनी दिह बुडु अळंगे बोरी फणारा मी दिरेटु मी स्पीडुगे दणीकम वेज्जिया रईसुल जुमहूरिया इदाळवा देहास अशावीहं मी मस्किक नुनि विधानकम अळुंड फेन्नाति मिकम मियवर आवस्कुरं कुर विधानकम एबोइत्तो औण देवण सवालकी दिद्दू गहुन्ना लोलुगे बलतक बेणुवा हुरिहा सामानें हुरेमे डॉक्टर नेतिक सबुं हालिफ ग्रय्यतुन्न य हिदमतुं वणी महरूम वे फैकं आवस्कुरम कुरविदान कंकमेत्तो हमे हे मावणु अंगेनुन्न बेणुवा बाय स्कैन तं मियोगुतं हालिफ हॉस्पिटल हेदेम नुदाति एकमं हल्ले गेनवेनी कोंदुहा कुंतो शुक्रिया इज्जत नंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत दो शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर हादाल नेल्लादु सिही मरकज़्गे हिदमत लेवल देक फुड़ा कुरुमट्टक एक्सटेंशन के इमारा बिना कुरुम के मसेक्के MTCC हवाल कोगे दनी कुरिया मी मशरू के जुमला अगकी 11 मिलियन रुपया मसेक्के निम्म मंग अमाज कोफवानी अन्ना आहारुगे जुलाई महुगे नियला मी मरकज़्गे मिहारुएस मी सरकारों लेबोरेटरी पॉइंट ऑफ केयर लेबोरेटरी के हिदमे वणी फशाफा ए इमारत का दायमी लेबोरेटरी गायम कुरेविगें दाने अदि कुल्ली फरवा के हिदमत तव्विस इतुरा हरुदना कुरेविगें दाने मिहार कुरिया दनी फाउंडेशन के फुटिन तवगे दगंडु अदि बंदे कंक्रीट अलमुगे मसेक्कत कुरुमा तैयार वमुंदा कमविस फाह कोल्लं इज्जत मेंबर दन्नवालानी अलगोन मेंगे अमाज कोफमिय तारीह ए मरकज़ ए मसेक्के विस फुरिहम कुरेविगें दानकम अदि कुरिम फाह कोल्लेवि अंगेनुंगे आद कुरिम फाह कोल्लेवि डॉक्टरुगे मी वगुतु डॉक्टरू हिदमतुगा नेन्नम विस अलुमे मसेक्के मिकुरनी डॉक्टरें होदुमा अदि हिदमत डॉक्टरुगे नोमा दें कुरिम विदालुई मी अंगेनुंगे बलतवगे स्कैन कुरेविगें नुदावाहक एहनमस ए ರಂಗಳ ಮಾಲೂಮಾತೆನ್ನು ಅಂಗನುಂಗೆ
baltawge scan korevigen dawa kalwan tanwala shukriya is the rais shukriya is the member शुक्रिया मिनिस्टर मिदंदू दायरा इज्जत नंबर हसन मुफीद अब्दुल कादिर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अलगोन कोल्लम बेनुवा सवाल की अतोलतेगे सिही हिदुमೈ फ्लाकुरुम बकिंग खासको सीटी स्कैन एमआरआई डीकंप्रेशन चेंबर अदि स्कैन के हिदुमೈ फ्लाकुरुम कुरवुंदा मसक्कत के कोबातो शुक्रिया शुक्रिया इज्जत नंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत करो shukriya is the rais shukriya is the member ರಾಜ್ಯಗ ಮಾಲೆ ಸರಹದ್ದುಗೆ ಇತುರು ಕುಳುದುಫುಶಿ ರೀಜನಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ ಉಂಗೂಫಾರ್ ರೀಜನಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ ಅಡ್ಡು ಇಕ್ವಿಟೋರಿಯಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲು ಎಂಆರ್ಐಗೆ ಹಿದ್ಮೆ ಮಿಹಾರ್ವೆಸ್ ದನಿ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆಮು ರಾಜ್ಯಗೆ ತಿನ್ ರಶೆಗ್ಗ ಅಲಂ ಎಂಆರ್ಐಗೆ ಹಿದ್ಮೆ ಈ ಗಾಫ್ದಾಲ್ ತಿನದು ಲಾಮುಗಂಗ್ ಫೋಮುಲಗ ಹಿದ್ಮೆ ಗಾಯಂ ಕುರ್ಮ ಬಣಿ ನಿಮ್ಮಾಫ ಅದಿ ಎಮಸೆಕ್ಕೆ ಮಿಹಾರು ಎಮಸೆಕ್ಕತುಗೆ ಮೀ ತಯಾರಿತ ಕುರಿಯ ಕೆಂದುವೆ ವಾಹಕಿಸ್ತಣ್ಣುವಾಲ ರಾಜ್ಯಗ ಮಾಲೆ ಸರಹದ್ದುಗೆ ಇತುರು ತಿನದೂಗ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ ಸಮದ್ ಮೆಮೋರಿಯಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ ಫೋಮುಲಕ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಅದಿ ಅಡ್ಡು ಎಕ್ವಿಟೋರಿಯಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲು ಮಿ ಹಿದ್ಮೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಮುಂದಾಯಿರುಗ ಹಾಲಿಫ್ ದಿದ್ದು ಬಾ ಏದಫುಶಿ ಲವಿಯನ್ ನ್ಯಾಫರ್ ಫಾಫ್ ನಿಲಂದು ಲಾಮ್ ಫುಣದು ದಾಲ್ ಕುಡಹುವದು ಅದಿ ಅಲಿಫ್ ದಾಲ್ ಮಹಿಬದೂಗ ಸಿಟಿ ಸ್ಕ್ಯಾನ್ಗೆ ಹಿದ್ಮೆದ್ದೆ ಎಂಬೆಸ್ ವಣಿ ನಿಮ್ಮಾಫ ಅದಿ ಮಿಯಾಹರುಗೆ ನಿಯಲಂ ಇತಂತನುಗ ಸಿಟಿ ಸ್ಕ್ಯಾನ್ಗೆ ಹಿದ್ಮೆ ದೇವೆಂ ಫಿಶೇನಕ Congress is their member के मालूमात चका दान वाला शुक्रिया रईस शुक्रिया is their member शुक्रिया मिनिस्टर कद्दू दायरा इज्जत नंबर मोहम्मद अली शुक्रिया रईस मरहबा वजीर और उनका प्रथम सवाल है कि गद्दू हॉस्पिटल के मसक्का मिहारवती क्या हिसाब करते हुए अदी गाफदा वादू सिखी मरकज के एक्सटेंशन के मसक्का के अपडेट बस आगुन बेनवाती वहाँ किस्म दें अदी हासको गद्दू का फशंग निम्मा फवा डायलिसिस के खिदमत के अपडेट में होती कि है हिसाब करते अदी हम में गद्दू की अंतर हॉस्पिटल में दुर्गुण रशा बेफा गद्दू को में दुआ को तीन दो फोन जे में हूँ इंजनी दुहों दुआ गिनो वो हम भी में गद्दू के एक्सट्रा खिदमत फैशन को ते विधानित हुए शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर और फुर्सत दो शुक्रिया is the rais शुक्रिया is the member काफ्ताल गद्दू गविस तीरीस ಎಂದುಗೆ ಲೆವೆಲ್ 1 ಗೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಬಿನಾ ಕುರ್ಮಟ್ಟಕ MTCC ಯ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆಂ ಮಿಹಾರು ಕುರಿಯದ್ದಾವ ಹಕ್ ದನ್ವಾಲ ಮಿ ಮಶ್ರೂ ಎಕ್ಕೊ ನಿಮ್ಮಾಲುಮ ತಾವಲ್ ಕೊಫವಣಿ ಅಣ್ಣ ಆಹಾರುಗೆ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ಗೆ ನಿಯಲ ಮಿ ಮಶ್ರೂಗೆ ಅಮಲಿ ಮಸೆಕ್ಕತ ಬಲಾಯಿರು ಮಿವಗುತ್ ಕುರಿಯದ್ದನಿ ಮಿ ಸರ್ವಿಸ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ಗೆ ಬಿಂಗಲುಗೆ ಮಸೆಕ್ಕೆ ಅದಿ ದೆಂಗ್ ಎಮ್ಮವ ಕುರಿಯದ್ದಾಣಿ ಟೈ ವೀಮ್ತಕ್ಗೆ ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಎಳುಮುಗೆ ಮಸೆಕ್ಕೆ ಮಿಹಾರುವೆಸ್ ಗದ್ದುಗ ಆಮ್ ಸಿಹಿ ಹಿದ್ಮತಾಯಿ ಲೆಬೋಟ್ರಿ ಹಿದ್ಮ ಲಿಬೆಮುಂದಾಯಿರು ಮಿ ಸರ್ಕಾರು ಬಣಿ ಅಲ ಕುಡಕುದೆಂಗೆ ಬಲ್ತಕ್ಕಂಗೆ ಹಾಸ ಫರ್ವಾಯ ಅಂಹೆನುಗೆ ಬಲ್ತವ್ಗೆ ಹಾಸ ಫರ್ವಾಗೆ ಹಿದ್ಮವೆಸ್ ಏ ರಶುಗ ಫಶಾಫ ಮಿಗೆ ಇತುರುಂ ಗಾಫ್ದಾಲ್ ವಾದು ಸಿಹಿ ಮರ್ಕಜ್ಗೆ ಹಿದ್ಮತ್ತ ತರಗಿ ಕುರುಮಟ್ಟಕ ಬಿನಾಕುರ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ ಇಮಾರಾತ್ಗೆ ಮಸೆಕ್ಕೆವ್ವೆಸ್ ಬಯಕ ಅಮಿಲ ಫರಾತಕ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆ ಮಿಹಾರು ವಣಿ ಹವಾಲ್ ಕುಫವಣಿ ಮಿಹಾರು ವಣಿ ಅದಿ ಮಶ್ರೂ ನಿಮ್ಮುಮಂಗ್ ಅಮಾಜ್ ಕೊಫವಣಿ ತೇರ ಅಕ್ಟೋಬರ್ ದೆಹಾಸ್ ಸಬ್ಬಿಹುಗೆ ನಿಯಲ ಇಸ್ದರ್ ಮೆಂಬರ್ ಕೊರೆವಿ ಸುವಾಲ್ಗ ಡಯಾಲಿಸಿಸ್ಗೆ ಹಿದ್ಮತ್ಗೆ ವಾಹಕ ಎಸ್ಸೆಯಿಮ ಮಿಯಾಹರು ಡಯಾಲಿಸ್ಗೆ ಹಿದ್ಮೆ ಎ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆವೇಣ ವಾಹಕ ದನ್ವಾಲಂ ಏಕಮಂಗ್ ಅಳುಗೊಂಡ್ ಮೆ ವಾಂಚೆ ತಯಾರಿತ ಮಿಯಾರು ಕುರಿಯದ್ದ ಮುಂದ್ಕೆಂದನಿ शुक्रिया इस तेरे राइस शुक्रिया इस तेरे मेंबर शुक्रिया मिनिस्टर मरदू दायरा इज्जत मेंबर अहमद दीदी शुक्रिया इस तेरे राइस मरहबा वजीर मीडिया हर डिसेंबर फर्स्ट वन दो राइस डॉक्टर मोइज मरदू दायरा के हॉस्पिटल मट्टक बायक हवाले कुरेवी मी मसक्कतुगे अमली मसक्के फिशेनी कोंतारी हकतो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत दो शुक्रिया इस तेरे राइस शुक्रिया इस तेरे मेंबर मरदूगा विस तीरीस ಎಂದುಗೆ ಲೆವೆಲ್ 1 ಗೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಬಿನಾ ಕುರ್ಮ್ಗೆ ಮಶ್ರೂ ಮಿಹಾರೋತಿ
ಎವೋರ್ಡ್ ಕುರುಮಗೆ ನುವತ ಮಸೆಕ್ಕೆಂ ಹವಾಲ್ ಕುರುಮಗೆ ಮರಹಲಾಗ ಮಿ ಮಶ್ರೂ ಹವಾಲ್ ಕುರುಮ ನಿಮ್ಮಾಫ್ವಣಿ MTCCಯ ಅದಿ ಮಿಹಾರ್ ಮಿಮಶ್ರೂ ಹವಾಲ್ ಕುರುಮಟ್ಟಕ ಆಗಸ್ಟ್ ಮಹು ಮಿಮಹು ಫಹೆಗ್ಗವಣಿ ನ್ಯಾಷನಲ್ ಟೆಂಡರ್ ಬೋರ್ಡ್ ಹುಷಾಳಾಫ ಅದಿ ಅಳುಮೆಂ ಉಮ್ಮೀದು ಕುರಣಿ ಮಿ ಆಗಸ್ಟ್ ಮಹುಗೆ ತೆರೆಗ ಎಬ್ಬಸುಮ್ಗ ಟೆಂಡರ್ ಬೋರ್ಡ್ ಉಣ್ಣಿಮಿ ಎಬ್ಬಸುಮ್ಗ ಸೋಯ್ ಕುರವೇನಕಮ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆರ್ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆರ್ ಮೆಂಬರ್ शुक्रिया मिनिस्टर हनीमादू दायरा की इज्जत नंबर अब्दुल गफूर मूसा शुक्रिया मी मिनिस्टर में हनीमादू के हॉस्पिटल को मसक वानी हम वारब बड़ा हुट्टूंग आराफा की वें तो हुट्टिफा वानी आदि निम्मे ने दुआ है साफ को दिमा देगी तो और साफ को लंबे मिनिस्टर में राजी तुम बेनो मनी रीति इमारत तक नो रजरू के बोरे मी हूं हदा फरिगे तब बस इतन पूजे लगा बस राजी तुना रंगल खिदमत राजी तुम बेनो मनी मिहार सरकार मी खिदमत तक मी अलाफर बिंगा तक 4 बिलियन रुपया बेनो मनी मिस्टर अरोड़ हेनो मिजीलुग दिरुले राजीतुग हयातुग एतंतंग अलागे खिदमत फेन्नान हेन एहम विष्णुमे मिकमुग नुगंगुलवंतो मिनिस्टर राजीतुना खिदमत फोर को दिनुमुग एहम विष्णुमे आलमे गेंगुलेन जेहें अरोड़ हमा गबूल करवेन शुक्रिया इज्जत नंबर ए सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत हरवा शुक्रिया इस्तेर रईस शुक्रिया इस्तेर मेंबर ಹಾದಾಲ್ ಹಣಿಮಾದೂಗ ತಿರೀಸ್ ಎಂದುಗೆ ಲೆವೆಲ್ ಎಕೆಗ್ಗೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಬಿನಾ ಕುರುಮಟ್ಟಕ RDCಯ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆಂ ಮಸೆಕ್ಕೆ ಮಿಹಾರ್ ಮಿ ಎ ಅಳುಮೆಂಗೆ ಮಶ್ವರ ಕುರಿಯಗ್ಗೆಂದ ವಾಹಕ ದಣ್ಣವಾಲ ಇಸ್ತೆರ್ ಮೆಂಬರ್ ಫಾಹ ಕುರಿಫದ್ಯಾಂಗ್ ಅಳುಗಮ್ಮೆಂಗೆ ಅಮಾಜಕಿ ವೆಸ್ ಇಮಾರತ್ತಂ ಇಕನ್ ಎಳುಮೆನ್ನು ಅಳುಮೆಂಗೆ ಅಮಾಜಕಿ ಇಮಾರತ್ತಕಾಯಕು ಇಮಾರತ್ತುಗ ಹಿದ್ಮತ್ತಕ್ಕೆ ಫೋರು ಕೊದ್ದಿನು ಮಿ ಮಶ್ರೂ ನಿಮ್ಮುಮಂ ಅಮಾಜ್ ಕೊಫ್ವಣಿ 30 ಏಪ್ರಿಲ್ ದೆಹಾಸ್ ಅಶಾವಿಹುಗ ಮಿಹಾರ್ ಹುರಿ ಸಿಹಿ ಮರುಕಜುಂ ವೆಸ್ ಆಮು ಬಲ್ತಕ ಫರ್ವಾ ದಿನುಮ ಲೆಬೋಟ್ರಿಗೆ ಹಿದ್ಮೆ ಲಿಬೆಮುಂದಾಕಂ ಇಸರ್ ಮೆಂಬರ್ ಎಂಗ್ ವಡಾಂಡವಾನ ಅದಿ ಇಸರುಕಾರುಂ ವಣಿ ಅಲಂ ಅಂಹೆನುಗೆ ಬಲ್ತಕಂ ಹಾಸ ಫರ್ವಾಯ ಸ್ಕ್ಯಾನ್ಗೆ ಹಿದ್ಮತ ಕುಡಕು ದಿಂಗೆ ಬಲ್ತಕಂ ಹಾಸ ಫರ್ವಾ ಅದಿ ಎತೆರೆ ಹಶಿಗೆ ಬಲ್ತಕಂ ಹಿದ್ಮೆ ತಾರಫ್ ಕೊಫ ಆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ನಿಮುಮುಂ ಆಪರೇಷನ್ ಥಿಯೇಟರ್ ಹೇನತ್ತ ಬಯ್ಯ ಎಕ್ಸ್ರೇ ಅದಿ ಸ್ಕ್ಯಾನ್ಗೆ ಹಿದ್ಮೆ ಫುಳಾ ದಾಯಿರಾಗ ರಶುನ್ ಲಿಬೆ ಮುಂದಾಣೆ ಇಮಾರಾತ್ಗೆ ಅಮಲಿ ಮಸೆಕ್ಕತ್ತ ಬಲಾಯಿರು ಮಿಹಾರ್ ಫೌಂಡೇಶನ್ಗೆ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತ ಕುರಿಯದ್ದಾಕಮಗೆ ಮೌಲೂಮಾತ್ ಅಳವಂಡ ಲಿಬ್ಫವಣಿ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆರ್ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆರ್ ಮೆಂಬರ್ शुक्रिया मिनिस्टर उरा दायरा की इज्जत नंबर डॉक्टर अनारा नईम शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर मी अळुगण हम फाह कोलंगे तो मी सरकार एस अळुगण मिंगे दायरागे ಅಮ ಹೂರ ಹಿಮ್ಮ ಖುಷಿ ಗುಳಿಂ ವೆಸ್ ಮಿಹಾರು ಲೆಬೋಟ್ರಿಗೆ ಹಿದುಮೆ ವಣಿ ತಾರಫ್ ಕುರೈಫಾ ಹಿವಿಮ ರೈತುಣ್ಣ ವರ ಬುಡಿತ್ ಫಾಸೆಯತಕ್ಕೆ ಲಿಬೆ ಮುದ್ದಾಕಂ ಫಾಹ ಕುರ ದೆ ಮೀಗೆ ತುರುಂಗ್ ಅಳೋಳು ಅಣೆ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಾಣಿ ಹಿಮ್ಮ ಖುಷಿಗೆ ಅಣೆ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ ಇಮಾರೆ ಬೈಂಗಿ ತುರು ಕುರುಮ ಮೀ ಎಬವೆ ಹಮಜಿ ಫೈಹಿಮ ಏಕಂತತ್ತವ್ಗೆ ಅಪ್ಡೇಟ್ ಅಳಗೊಂಡು ಸಾಫ್ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣಂ ವೇ ದೆ ಮೀಗೆ ತುರ ಅಳಗೊಂಡು ಕೊಲ್ಲಂಬೇಣ ಸವಾಲಕಿ ಮಿಸಾಲಕ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗ ಕಾಶಿಗೆ ಬಲಿತಕ ಫರುವಾ ಎಬ ಲಿಬೆ ಮುಂದೆ ದೆಂಗ್ ಹಿನ್ನಮ ವೆಸ್ ಅಳವಣ ಮೆನ್ನ ಎಬ ಫೆನೇಕ ಆಸಂದೆನ್ ಸ್ಪಾಯಿಮ್ ರಾಜ್ಯ ಬೇರ ಮೀಹು ಫೋಣೋಮಗೆ ಸಮಯ ಬಲ್ತಕ ಮೀಹು ಫೋಣೋಮ ವರಬೊಡಿತಿ ಹರದು ತಕೆ ಎಬ ದೇ ಹಿಂವೆ ಮಾಳುವಂಡುಗೆ ಸುವಾಲಕಿ ಮೀಫದ ಹಿದ್ಮೆತ್ತ ದೇರು ಕಿ ಹವರಕ ಸಮಾಲ್ಕ शुक्रिया इज्जत नंबर को सवाल जवाब दो मैं मिनिस्टर फुर्सत हरवा शुक्रिया इस्तेर रईस शुक्रिया इस्तेर मेंबर कुरेवी सुवालगा हिम्म फुशीगा हिदमे फुला कुरुमಟ್ಟಕ ಎಮಸೆಕ್ಕೆ ಕುರುಮಗ ಅಳುಮೆನಂ ಎಮ್ಮೆ ಬೊಡಂ ಎ ಹಿತರ್ವೆ ದೇ ಫರಾತಕಿ ಜಪಾನ್ ಸರ್ಕಾರ ಅದಿ ಅಳುಮೆಂ ಮಿಹಾರು ಇದಾರಿ ಗೊತ್ತುಂ ಕೊರಂಚೆ ಕಂತತ್ತ ಕೆ ಮಶ್ವರಾ ಕುರಿಯಗ್ಗೆ ಎಂದನಿ ಉಮ್ಮಿದ್ ಕುರಣಿ ಅಣ್ಣ ಹರು ಎ ಮಸೆಕ್ಕೆ ಫುರಿ ಹಮ್ ಕೊಲ್ಲೆ ವೆನಕಮ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆ ಮೆಂಬರ್ शुक्रिया मिनिस्टर देम फुर्सत में और विधि दायरा की इज्जत नंबर हसन वहीद शुक्रिया रईस मरहबा वजीर अरुण साफ कोल्लम बेनुवनी आसंद कुरा हेद कुडुकुरुम मालेगा गायम कुरवे वसीलेतोगे इतुरुं अतोळु तेरेगा मिसिखी हिदमे फुला कुरुम कुरवे मसक्केते कोबातो शुक्रिया इज्जत नंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत हरवा
शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर कोरेवी सुवालुगा अळु दन्नवाणी आसंदांग कोरेवे हेद मिहारू कुरकुरु मट्टक अळुगन में गिन मसेक्केत्तके मी गिन मश्रूतके अदि हासकों ಬೇರೆ ಮೀಹುಂ ಫರುವ ಹೋದಂದ ಕಂಕಮುಗ ಎ ಹಿದುಮೆತ್ತ ಗಾಯಂ ಕುರುಮಟ್ಟಕ ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ಕುರೆವ ಮುಂದಾಕಂ ಮಿಗೊತುಂ ಮೀ ಅಳುಮ ಮಿಹಾರುವೆಸ್ ಅರಾವಾಫರ್ ಬೈ ಮಶ್ರೂತವುಗೆ ತೆರೆಯಗ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಬಯ್ಯ ಫರುವ ಕುರುಮ ಅದಿ ಮೀ ಕೆತ್ಲೆಬ ಮಿಕಾಲ್ ತಫಾತುಗಿನ ಅದಿ MRI ಮೆಷಿನ್ಗೆ ಹಿದುಮೆತ್ತವೆಸ್ ಅತೊಳ್ ತೆರೆಯಗ ಗಾಯಂಕೋ ಅಳುಮೆ ಉಮ್ಮೀದು ಕುರಣಿ ಮಿಫದ ಬಲಿತಕಂ ಮೀ ರಾಜ್ಯಂ ಬೇರ ಗೊಸ್ಕೆಂ ಫರುವ ಹೋದ ಫರಾತಕ मी राज्य बेर दतुरु नुको माले नूनी राज्य तिब्बवागे ए हिदुमें होदुमगे मसेके कुरिया गेंदे वेनकम ए अळुमंगे अमाज की मी सरकारू मी मिहारुस कुरमुंदा मसेके तोगे तेरेगा मी मिकंकं अळुगन में फोर रयितुना फोर कोद्दिनु मट्टक मी प्रोजेक्ट तक बेणुवा फैसा होदुमा अदि प्रोजेक्ट तक बेणुवा मुहिम इंसानी वसीलत गायम कुरमट्टक आविस एकी फरात कायको अशके कुरमुंदा वाहक दन्नवाला शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर शुक्रिया मिनिस्टर मच्चंगोली मेरे दायरा की इज्जत मेंबर अहमद जमीर शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अलगोंड कोल्लंगे स्वादकी सिखी हिदमतकी गिना अददिगे विदेशी नायको मी सरकारुन देमुंदा हिदमतके मिकं हल्लु कुरुम नोनिया दिवेहिन्न फुर्सत फुला कुरुम विदेशी मधु कुरुम मी हुरी विष्णु फुलकी को बातो शुक्रिया इज्जत मेंबर ए सवाल जवाब दो मिनिस्टर और फुर्सत करूं शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर आदि सिही हिदमतकी वरगिना अददगे विदेशीना एकु फोर को देमुंदा हिदमते එහෙන් කමු කුරිම්බස් ඉසිතර මෙම්බර को ෆාහක කොල්ලවැෆි मी රශෙග්ගා හිදමතුගා මිවගුතු ඩොක්ටර් නෙක්ක අලු දන්නවානි 5% ඩොක්ටර් නකි මිහාරවස් විදේසි ඩොක්ටර් නේ අලු මං හිදමතුගා මසෙක් එක්කුරා එහෙම මම හිදමතුගා තිබුවා ඩොක්ටර් හිදම දුකොල්ලවවාෆා නෝනි එහෙම් වෙස් සබ්තකා හොරේ मी අලු මං හිදමතුම් වකිවෙගෙන් දියාම ඒ මීහක හොදු මට්ටකා ಕುರಂಜೆ ಇದಾರಿ ಗೊತ್ತು ಕುರಂಜೆ ವರಗಿನ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತಕೆಂ ಎಬೋರಿ ಸಿಹಿ ಹಿದುಮತುಗ ದೇಹಾಸ್ ಫನ್ಸವಿಸ್ ವನಾಹರ ಬಲ ಇರುಗ ತಫಾಸ್ ಹಿಸಾಬ್ ತಕುಂ ದಕ್ಕಣಿ ಬಾರಹಾ ಹವರಗಿನ ಮೀಹುಂ ಹಿದುಮತುಗ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರಮುಂ ದಾಕ ಎಗಿತೆರೆಗ ಅತೊಳ್ ತೆರೆಗ ಎಬ ತಿಬ್ಬೆವಿ ಹೈಂಹಾ ಹವರಗಿನ ಮೀಹುಂ ಅದಿ ಮಾಲೇಗ ಫಸ್ಸಾ ಹವರಗಿನ ಮೀಹುಂ ಅಳುಮೆಗೆ ಸಿಹಿ ಹಿದುಮತುಗ ಎಬ ತಿಬ್ಬೆವಿ ಮಿಗಿತೆರೆಗ ಬಿದೇಸಿಂಗೆ ಅದದಕಿ ತಿಂಹಾ ಸತರ್ಸ್ತೆಕೆ ಹವರಗಿನ ಬೋಡು ಅದದೆ ಎಮ ಅಳುಮೆಗೆ ಉಮ್ಮೀದು ಕುರಣಿ ಮೀ ಸಿಹಿ ಹಿದುಮತಕಿ ಗಿನ ಅದದೆಗ್ಗೆ ದಿವೆಹಿನ್ ನಾಯಕು ಫೋರ್ ಕೊದ್ದೆವೆ ಹಿದುಮತೆಕ್ಕಮಗ ಬಾಣೆಕಮ එකමට්ටක මොඩිස් නැෂනල් යුනිවර්සිටිගේ මී මිහාරුවස් තම්රීන්ත ෆෝර කොද්දෙව මුන් ගෙන්දෙවේ අදි උමේදු කුරණී ගින අදෙග්ගේ ඉවෙහින් මී කෝස්තක කොරිමතිලා මී හිදුමතකී හම ගින අදෙග්ගේ දිවෙහින් නායක ෆෝර කොද්දෙව මුන්දා හිදුමතක වෙගෙන් දානකම शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर शुक्रिया मिनिस्टर जंगल फुर्सत मेहरबानी खिला दायरा इज्जत नंबर अब्दुल शरीफ शुक्रिया रईस मरहबा वजीर वजीर अरुण वजीर को साफ कोल्लम बेरमवणी भी हुस्वी सरकार अरुण दायरा खेलाग मसके फेरि सिखी मरकज़े मसके एरुगस रईगतों बुणमु दिए हेणुवाने तिकन तिगतो नुकुराशे आदा हिला बोडो के ति कॉन्ट्रैक्टर के तिकन कुरेवर बाय नूने एहनमस ए मसके एदु सरकार हवाल कुरी अगु हेयो बाय ngop bara bodu agi මියදු ඒ මසකෙන් අනක ඉතුර මිසරුකාරොන් එහෙම් බෑක හවාල කොයි කුරියා ගෙන්දා ඉරුග එකන් ඒරුග හිඟා දිය ගොයි හම එගොත ඩිම්මාලීතෝ කුංගතකොත්තෝ සරුකාරොන් එකමුග අමල කර ගස්තක පොති ඒ එස්සුවාල් දෙවන සුවාලකි අරුන් දායරාගේ ෆිල්ලදුවා වශෆරු හොරි සික්ක මරකසක මසකෙත පොන්ද හො ඩිම්මාලේ වෙනත शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत करूं शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर इस्ते मेंबर फाहा कुरे विफदां निमिदिया सरकारों केला सिही मरकज़ का आ इमारत बिना कुरमा एमसेके बयका हवाल को गें एडवांस फैसा दुकोफवणी नमस एमसेके तुगे अमली एव्वेस कमेंट नुहिंगा गिन दुवस्तके वे मी
අදි අලුගන් මෙන්න ෆාහග කරවණි ගානෝනි ගොතුම් ෆුරිහම් කුරෙන්චි හේ මර්හලාත වෙස් ෆුරිහම කොග්ගෙන් එෆරාතයක් වෙබයි එෆාවා එබ්බසුම් වෙස් පාතිල් කුරුම මසෙක්කෙත්තකෙන් අලුගන් මෙ මිහාර මිදනි කුරිය යෆහු මිහාරවාණි එෆරාතක විමසෙකෙන් එහෙම් ෆරාතක විමසෙකෙන් හවාල්කොන් අමලි මසෙක්කෙත්ත කුරිය ගෙන්දෙවම කුරිය ගෙන්දම් ෆෂාෆ ඉසර් මෙම්බර් ති ෆාහග කුරෙවි ගොත සිහි හිදුමතුග ගින අදදෙක්ගේ ප්‍රොජෙක්ට් තකේ වනි මිගොත ಬಾತಿಲ್ ಕೊರಂ ಜೈಫಾ $1 ಮಿಲಿಯನ್ ಅವರಗಿನ ಫಾಸಾ ಇಸ್ರಾಫ್ ವನಿ ಮಿಗೊತ ಎತ ಬಯಕ ಹವಾಲ್ ಕೊರೈಫಾ ಎನ್ನಮಸ್ ಅಳುಗಮ್ಮೆ ಮಿಹಾರ್ ಮಿಮಸೆಕ್ಕೆ ಮಿಕುರನಿ ಗಾನೋನಿ ಗೊತ್ತುಂ ಎ ಫಾಸಾ ಹೋದು ಮಶಾ ಅದಿ ಗಾನೋನಿ ಗೊತ್ತುಂ ಫುರಿಹಂ ಕೊರಂ ಜೆ ಕಂಕಂ ಫುರಿಹಂ ಕುರುಮ ಫಿಲ್ಲದು ಸಿಹಿ ಮರ್ಕಜ ಕೀವೆಸ್ ಮಿ ಲೆವೆಲ್ ದೇಕ ಫುಳಾ ಕುರುಮಟ್ಟಕ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ ಇಮಾರಾತೆ ಬಿನಾ ಕುರುಂ ಗಮಸೆಕ್ಕೆ ಮಿಹಾರ್ ಆರ್ಡಿಸಿ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆಂ ಕೊರಿಯಂ ಮಿಗೆಂದನೆ ಅಲ್ಮೆ ಉಮ್ಮೀದ್ ಕೊರನಿ ಅಲ್ಮೆ ಉಮ್ಮೀದ್ ಕೊರನಿ ಮೀ ಅದ್ಮಿಗೆ ಇತುರುಂ ವಶಫರು ಗಮಸೆಕ್ಕೆ ವೆಸ್ ಮಹಿಂಗ್ ಹಾ ದುವೋಗಿ ತೆರೆಗ ನಿಮ್ಮಾಲಿ ವೆನಕ ಅಲ್ಮೆ ಉಮ್ಮೀದ್ ಕೊರನಿ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆರ್ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆರ್ ಮೆಂಬರ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಮೀ ಸುವಾಲ ಕಂಡಳಿ ಬಗುತು ಹಮವಿ ಮಿಯಾ ಹಿಸಾಬುಂ ಮಜಿದಿ ರಿಯಾಸ್ತ ಬಡಾನ್ ದೇವ ಅವಳು ಮಿ ಧನ್ಯವಾದನಿ ಮಜಿದಿ ನಾಯಬ್ ರೈಸ್ ಹಮ್ಸದಿ 5.8 Kendu Daira Gazette member Maruf Zakir, Minister of Health, Family and Welfare Alfaida Gida Adia Kuraba Sual Kurama Gazette member for Sotarum. शुक्रिया इससे राइस 11 अगस्त 2025 ಗ ರೈಸ್ ಜುಮ್ಹೂರಿಯ ಬಾ ಕುಡರಿಕಿಲ ಬಡಾಗೆಂ ಸಿಹಿ ಮರ್ಕಜ್ಗೆ ಆ ಇಮಾರಾತುಗೆ ಬಿಂಗ ಎಳುಮ ಫಹು ಸಿಹಿ ಹಿದುಮೆತ್ತ ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಕುರುಮ್ಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಫೆರಿಗೆನ್ ದಿಯೈ ಕಮಂಗೆ ಮಣಿಕ್ ಫಾಣು ವಿದಾಳುವಿ ಎ ನಮವೆ ಸಿಹಿ ಮರ್ಕಜ್ಗೆ ಆ ಇಮಾರಾತುಗೆ ಬಿಂಗ ಎಳುಮ ಫಹು ಅಮಲಿ ಎವ್ವೆಸ್ ಮಸಕ್ಕತೆ ಇತುರಕ ಕುರಿಯ ಗೊಸ್ ಫಣುವೆ ಮಿಮಶೂಗೆ ಅಮಲಿ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಿಯ ಗೊಸ್ ನಿಮ್ಮಾದವಿ ಹಿದುಮೆದ್ದವೇನಿ ಕೊಂತ ಅರಿಯಗತೋ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत मेंबर को भी सवाल जवाब दो मिनिस्टर गानु फुर्सत अरवां रईतुंगे मजदी गवादुगे अड्डी तीमना मादा शवनी की तरफ मिनिस्टर जवाब दो 5 मिनट की फुर्सत दी बेडानो शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर Kurimves alwan faha kolli fadang Rais al-Jumhuriya Dr. Muhammad Muiz Vivadam fawa Waud Fultaka Emenik fan Iulan Kurawa fawa Mashruta Kuriya Gendiuma Me Ministry indani Mara Boditi Maseketake Kuramu Rais al-Jumhuriya Virkama Havalu Vadana Viru Rajyag Sihi Halat Oti Vara Dashu Halatega Hasako Atul Terega Gaim Kurefawa Sihi Markasta Mara Matu Nukurevi Vani Virana Vifa हम एआई को हिदमे फोर को दिनु मंग एकशीगम वा जागत तरगी नुकुरेवि एत दतितका वनी कुरिमत वेफ එහෙන් කමු සරුකාරුගේ අමාජකවි එම්මෙ අවහ රයිතුන්න බේනු වෙෆාවා සිහි හිදමෙත්ත ෆෝර් කො දෙවේනේ ඉන්තිසාම් තකේ ගායිම් කුරු උම්රානි තරග්ගීගේ මශ්රූත තක වගුතු නෙගිනම වෙස් සිහි හිදමෙත බුරු නාරානේ ෆදන් ಹಿದುಮತಿಗೆ ನಿಜಾಮ್ತ ಗಾಯಂಕೊ ತನ ಬೇಣುವ ಇನ್ಸಾನಿ ವಸೀಲತ್ತ ಗಾಯಂಕೊ ಗೆಂವೆಸ್ ರೈತುನ್ನ ರಂಗಳು ಸಿಹಿ ಹಿದುಮತೆ ಫೋರು ಕೊದ್ದಿನುಮಕಿ ಮಿ ಸರ್ಕಾರುಂ ಹಾಸ ಸಮಾಲ್ಕಮೆ ದೇಕಮೆ ಇಸರ್ ಮೆಂಬರ್ತಿಯ ಫಾಹ ಕುರವಿ ಬಾ ಕುಡರಿಕಿಲುಗೆ ಸಿಹಿ ಮರುಕಜ್ ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಕುರುಮುಗೆ ಮಸೆಕ್ಕತಕಿ ಫೆನಕ ಕೋಪರೇಷನ್ ಹವಾಲ್ ಕೊಫಾವ ಮಶ್ರೂವೆ ಎನ್ನಮೆ ತಫಾತು ಸಬಬ್ತ ಕಾಹುರೆ ಎ ಮಶ್ರೂ ಲಸ್ವೆಗೆಂದಿಯಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲ ಮಿ ದತಿಕಂ ಫಿಲುವಾ ಬಾ ಕುಡರಿಕಿಲುಗೆ ಸಿಹಿ ಮರ್ಕಜ್ಗೆ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ ಇಮಾರಾತ್ಗೆ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತ ಇರಾದ್ ಕುರವಿಯ ಮಿ ಮಸ್ತೆರೇಗ ಫೆಶಿಗೆಂದಾಣೆ ಮಿ ಪ್ರೊಜೆಕ್ಟ್ಗೆ ಎಮ್ಮೆ ಹಾ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತ ಗಿನವೆಗೆಂ ಅಹರೆಂ ಹಾ ದೋಗಿ ತೆರೇಗ ನಿಮ್ಮ ಇಮಾರಾತುಗೆ ಹಿದುಮೈ ಫೆಶಿಗೆಂದಾಣೆ ಕಮ ಅಳುವನ್ನು ಉಮ್ಮೀದು ಕುರ ಬಾ ಕುಡರಿಕಿಲುಗ ಮಿ ದೆನ್ನೆವಿ ಮಶ್ರೂವ ಲಸ್ಕಮೆ ಕುರಿಮತಿವಿ ನಮೈಸ್ ರಾಶುಗೆ ಸಿಹಿ ಹಿದುಮೈ ಫುಳಾ ಕುರುಮ ಮಿ ಸರ್ಕಾರುಂ ಗಿನ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ದಣಿ ಕುರಮು ರೈತುಂಗೆ ಸಿಹಿ ರಕ್ಕಾತೆರಿಕಂ ಕಶವರ್ ಕುರುಮಂ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ್ಮ ಎಕ್ಕಮಕಿ ಬಲಿತ ತಹಲೀಲ್ ಕುರವೇನೆ ನಿಜಾಮೆ ಗಾಯಂ ಕುರುಂ ಎಕಮಂ
ಹಾಸ ಸಮಾಲ್ಕಮೆದ್ದೆವ್ವ ಮೀ ದವರುಗ ಫೃತಮ ಕುರಿ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತವಗೆ ತೆರೆಗ ಪಾಯಿಂಟ್ ಆಫ್ ಕೇರ್ ಲೆಬೋರ್ಟ್ರಿಗ ಹಿದುಮೆತ್ತ ಗಾಯಂಕೊ ಮೀ ಹಿದುಮತುಗೆ ತೆರೆಂ ತೇರ ಟೆಸ್ಟೆಂಗ್ ಹೆದೆ ಹಿದುಮಗೆ ಇಂತಿಜಾಮ್ತ ವಣಿ ಹಮಜಸ್ಸಾ ದೈಫ ಮೀ ಮಿಹಾತನ ನ್ಯಾಯರು ಎವ್ವೆ ಸರ್ಕಾರುಂ ಮಿಫದ ಹಿದುಮತೆ ತಾರ ಮೀ ಹಿದುಮತೆ ಗಾಯಂ ಕೊಫ್ಫ ನುವಾ ಕಮೆಕ್ಕಂ ವೆಸ್ ಮೀ ಫುರ್ಸತುಗ ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲ ಮೀ ಹಿದ್ಮೆ ಫಶಾಫಾ ವಾಯರು ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಸ್ಗೆ ವಿಷ್ಣು ಫುಳಕಿ ಆಬಾದಿ ಕಿತಂಬೆ ಕುಡನಮೆ ಸ್ಕೂರಿ ಮಿಸ್ ಅಳುಗನ್ ಫಾಹಾಕಲ್ ಫದ್ಯಾನ್ ಎ ರಶೆಗ್ಗ ಲೆಬೋರ್ಟ್ರಿಗೆ ಹಿದ್ಮೆ ಲಿಬೇನೆ ಇಂತಿಜಾಮ್ ವೆಸ್ ಹಮಜೆಸ್ಸು ಮಿಹಾರು ವೆಸ್ ರಶುಗಾ ತಿಬೆಗೆಂ ಫರುವಾ ಹೋದುಮಂ ಆಮು ಬಲ್ತವ್ಗೆ ಡಾಕ್ಟ್ರುನ್ನ ಸಿಹಿ ಹಿದ್ಮೆ ಫೋರುಕೊದ್ದಿನುಮ ನರುಹುನ್ ತಿಬ್ಬವಾಣಿ ರಾಜ್ಯಗೆ ಸಿಹಿ ನಿಜಾಮ್ ಬಟ್ಟಂ ವೆಫ್ವಣಿ ಕೊಮ್ಮೆ ಅತೊಳೆಗ ಗಾಯಂ ಕುರೈಫಾವ ಅತೊಳು ಹಾಸ್ಪಿಟಲಿಗ್ಗ ಮಿಫದ ಹಿದ್ಮೆತ್ತ ಗಾಯಂ ಕೊಂ ಎ ಅತೊಳೆ ಗಣ್ಣುವತ್ತ ಕ್ಯಾರಿ ಹಿಸಾಬ್ತವ್ಗ ದಿರಿವಳೆ ರೈಯಿತುನ್ನ ಬೇಣುವ ಫೆಂಬರ್ ರಂಗಳು ಸಿಹಿ ಹಿದ್ಮೆತ್ತಕ್ಕೆ ಲಿಬೇನೆ ಇಂತಿಜಾಮ್ತಂ ಹಾಮಜಸ್ಸ ಗಾಯಂ ಕುರುಂ එහෙන් කමුන් රශුගා තිබෙගෙන් ලිබෙන්නෙන් හිදුමෙත්ත හෝදෙන් ජේ හාලෙත්තවග බා අතොළු හොස්පිටල් උන්න මිගින හිදුමෙත්තකේ ලිබේනේ කම්වෙස් ෆාහග කොල්ල එගොතුන් කුඩකු දින්නම් හාස ෆර්වායා අංහෙනුන්නම් හාස ඩොක්ටරුන්න සර්ජරිග හිදුමෙත්තවග ඉතුරුන් ඩයලිසිසා එක්ස්රේ ෆිසියෝതെරපිග හිදුමෙන් මිහාරුවෙස් ඒ හොස්පිටල් ගා ලිබෙන් හුන්නානේ හැම ඒ අයකු මෙමොග්‍රෆීග හිදුමෙත්ත දතුගේ හිදුමෙක් ඉතුරු ෆුලාකෝ අදි මිහිදුමෙත්තන් ඉතුරු ෆුලාකුරුමගේ ඉන්තිසාම් තවස් වණී හමජස්සාෆා අදි හැම එහෙම මියහර් තෙරේගා CT ස්කෑන් ක හිදුමෙස් හමජෙහිගෙන් දානකම් ෆාහක් කොල්ලා බාතොළු හොස්පිටල් ගා තිබ්බා ඩොක්ටරුන්ගේ ටීම් තකුන් අතොළු තෙරියා ගවෑදුන් ziyaare කුරවවා ඒ රඩෂුගේ රයිතුන්ගේ සිහිය හාලතු මොනිටර් කුරවවා අදි බෙන්ජේ ෆරුවා ෆෝරු කොද්දිනුම කීවෙස් මි අතොළු තෙරේගා කුරියක් ගෙන්දා ಮಸೆಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ಅದಿ ಮಿಗತುಂ ಬಾತಳು ಹಾಸ್ಪಿಟಲುಂ ಮಿಕುರವ್ವ ಔಟ್ರೀಚ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮಕಿ ವರ ಫಾಹಕ ಕೊಲ್ಲೆವೆ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತೆ ಎಮ ವರ ಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆರ್ ರೈಸ್ ಅದಿ ಇಸ್ತೆರ್ ಮೆಂಬರ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಜತೆ ವಜೀರ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಎದೆಬಿ ಜವಾಬ ಗುಳಿಗೆ ನುವತ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಕುರೆ ಬಿಸುವಾಲ ಗುಳಿಗೆ ರೈತುಂಗ ಮಲ್ಲಿಹೆವೆ ಗವಾದುಗೆ ಅಡ್ಡಿಹೆ ಫಸ್ವಾನ್ ಮಾದ್ಯಾಗ ದರುಂ ಇಜ್ಜೆತೆರ್ ಮೆಂಬರುಂ ಇತುರು ಸುವಾಲ್ ಕುರೆವಮ ಫುರ್ಸತ್ ಹುಳುವಾಲ ඉතිරි සුවාල් කුරෙවමන් එම්මෙ ෆුරතම ෆුර්සත් මෙවරවනි සුවාල් කුරෙව්වි ඉජ්ජතෙර මෙම්බරු කෙන්දු දායරාගේ ඉජ්ජතෙර මෙම්බරු මවරූෆ් ජාකිර ಶುಕ್ರಿಯಾ ರೈಸ್ ಯುಲಾನ್ ಕೊರವ್ವಾ ಫುರಿ ಪ್ರೊಜೆಕ್ಟ್ ತಕ ಬೇಣುವಾ ಬಜೆಟ್ ಹಮಜಹಿಫಾ ವೇತೋ ಮಾಲೆಗ ಹಾಸಕೋ ಇಂದಿರಾ ಗಾಂಧಿ ಮೆಮೋರಿಯಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗ ಸ್ಪೆಷಲಿಸ್ಟ್ ಡಾಕ್ಟರ್ನ ದಕ್ಕಂ ಕ್ಯೂಗಾ ವರ ಗಿಣದು ರೈತುನ್ ತಿಬೆಂಜೆಹೆ ಮಸ್ಸಲೆಯಂ ಕಿಹಾವರೆಗೆ ಹಲ್ಲೆ ಗೆಣೈಫಾ ವೇತೋ ಅದಿವಿಸ್ ಅಸಾಸಿ ಬೇಸ್ತ ಲಿವ್ಮುಗ ವರ ದೈತ ಕುರಿಮತಿ ವಮುಂದಾತಿ ಮಿಕಂಕಮ ಕೊಂ ಹಲ್ಲೆತ್ತೋ ಗೆಣವೆಣಿ ಹಾಸಕೋ ಅದೇಗಿತುರು ಫೇಸ್ ದೇಗ್ಗ ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜು ಟರ್ಷರಿ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಅಳುವಾ ದಿವ್ವಾಣಕಮ ವಣಿ ವಿದಾಳಫ ಎ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗ ಮಸಕ್ಕ ಕಿಹಾಯ ಸಾಬಕ ಕುರಿಯ ಗೋಸಿತೋ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ಹುए सवाल जवाब देमा वजीर फुर्सत और शुक्रिया इस्तेर रईस शुक्रिया इस्तेर मेंबर कोरे भी सवाल गा मी प्रोजेक्ट तक बजट हमजेफ वेतो सवाल कोरे भी ಒಗ್ಗುಳಿಗೆಂಗ್ ಯಾ ದಂಡವಾಲಂಗೊತಿ ಎವ್ವೆಸ್ ಪ್ರೊಜೆಕ್ಟಿಗೆ ಮಸೆಕ್ಕೆಂಗ್ ಅಮಲಿ ಗೊತ್ತುಂ ನುವೆ ಫಶಾಣೆ ಎ ಪ್ರೊಜೆಕ್ಟಕ ಬಜೆಟು ಕಂಡ ಎಡ್ಫಂಡ್ ಎನ್ನಮಕಾಯ್ ಎಮ ಎಗೊತ್ತುಂ ಮಿ ಹಾರಿಸ್ ಕುರಿಂ ಅಳುವನು ಇಸ್ ಮೆಂಬರುಗೆ ದಾಯಿರಾಗೆ ರರಶ್ಗೆ ಮೌಲೂಮಾತ ದಂಡವಾಲೀರುಗ ಎ ಮಸೆಕ್ಕೆಂಗ್ ಎಕಿ ಮೆಂಬರುಗ ವಣಿ ಮಿಹಾರು ಫೆಶಿಗೆಂಗ್ ಕುರಿಯ ದಾಹಕ ದಣ್ಣವಾ ಲೀಫ್ ವಾಣಿ ಇಸ್ ಮೆಂಬರ್ ಫಾಹಗ ಕುರವ್ಯಾಫಿ ಮಿ ಮಾಲೆಗೆ ಬೊಡು ಅಮ ಐಜಿ ಎಮ್ಎಚ್ಗ ಡಾಕ್ಟರ್ ದಕ್ಕುಮಗ ಕ್ಯೂಗೆ ವಾಹಕ ಇಸ್ತರ ಮೆಂಬರ್ ಅಳುವನ್ ದಣ್ಣವಾಲಂಗೊತಿ ಅಹಮ ತಿವಿದಾಳು ಗೊತ್ತ ಕ್ಯೂಗ ವರ ಕ್ಯೂ ಮೆಹಾರ್ ವರ ದಿಗು ಕಮಂಗ್ ಅಳುವನ್ ಬೆಣ್ಣೆ ಸಮ ಮೌಲೂಮಾತು ಲಿಬಿಫ್ವಣಿ ಅದಿ ಎ ಕ್ಯೂಗ ತಿಬಿ ಫರಾತ್ತಕುನ್ ಡಾಕ್ಟರ್ ದೆಕ್ಕುಮಟ್ಟಕ ಇತುರು ಡಾಕ್ಟರುಂ ರಾಜ್ಯಂ ಹೋದುಮ ಅದಿ ಎ ಹಿದುಮೈ ಮಾಲೆ ಸರಹದ್ದುಗ ಎಹೆನ್ ತಂತನುಗ ವೆಸ್ ಕುಳುಮಾಲೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗ ಅದಿ ಎಹೆನ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ತವ್ಗ ವೆಸ್ ಮೀ ಅನೆ ಗಾಯಂ ಕೊರೆವಿಗೆನ್ ದಿಯುಮುಂ ಅಳುಗಂಡು ಮೆನ್ನಂ ಎ ಕ್ಯೂ ಕುಡಕುರುಮಶಾ ಎ ಕ್ಯೂವಂ ಹಲ್ಲೆ ಹೋದಿಗೆನ್ ದಾಣಕ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆ ಮೆಂಬರ್
शुक्रिया इज्जत वजीर देम फुर्सत मेहरबानी हेवंदो दायरा के इज्जत मेंबर अहमद नसीर शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिस्टर एमडीपी सरकार मी दौलत किहा बड़ो गेलु में दिहो तो सिही निज़ाम अड़ुमिन सिही कंदत्ता होगा मिहा बड़ा गाँव में कंदत्ता होगा फहाता ससादा हम होते शुक्रिया मिस्टर शुक्रिया इज्जत मेंबर का सवाल है जवाब दे वजीर फुर्सत और मैं वजीर में जवाब दे बारुगा तंगोल मरमाती को मेंबर तिब्बे को मंगल वाले देंगे शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर कुरिम्बस अलवन फाहा कोल्ली फदांग निमिदिया सरकारों वरक गिना प्रोजेक्ट तकेगे मसेक्के फशा फैसा वेस दूको ए प्रोजेक्ट तंग एव्वेस वरका ए प्रोजेक्ट तवगे अमली मसेक्के नुको दिगु मुद्दते फाइट वेगेन दियुमु वर बड़ति गेल्लों तके मळि सिहिदा आइराय कुरिमति फवाकं कुरिम्बस तन्नवाले विजे मिगतुं 16 प्रोजेक्ट अळु मिहारु वणि टर्मिनेट कोरेफा नोनी ए प्रोजेक्ट वणि मिहारु उठा लेफा अदि जुम्लको दन्नवालानम मी प्रोजेक्ट तक एडवांस फैसा गोतुगवेस $1 मिलियन दूकुरेफा आयरुगा अदि ए फैसा अळुगन्मेन्ना रिकवर कुरुमट्टकावेस अदि मिगानोनि गोतुं फुरिहम कुरंचे कंकं फुरिहम कुरेफा नुवे अदि हन्नमेस एमसेक्कतुगा अळुगन्में कुरिया मिहारुस मसेक्के कुरमुन दावाहक दन्नवाला इस्तर मेंबर कुरिम फाह कुरेविहें मिगतुं हालिफ इहवन दू हॉस्पिटल की मिफदा हॉस्पिटल मी फैसा दू कुरेवि एव्वेस वरेगे मसेक्केत्तके कुरियन नुगेंदे वणि नमस मी प्रोजेक्ट वेस टर्मिनेट कोरेफ वणि मिदी आहार मार्च माहुगा शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर शुक्रिया इज्जत वजीर एहं एगोतंग एडवांस दे होरे ए फासा के मसलतंग अलवन में मालियत कमेटी मिहार में गन्ननि गेंदमो ए गेनम फाहुगा अलवन कमेटी के मसल कुरिया गेंदाना देम फुर्सत में अलवनि इंगुरादो दायरा के इज्जत मेंबर इब्राहिम फाला शुक्रिया इज्जत रईस अलवंडु दे सवालें ए बोई अलवन के फुरतमा सवाल की मियदु वजीरा सवाल कुरब्बा वजीर हाजिर कुरबी मेंबर ए कुरब्बी सवालु मी वजीर लियुमु जवाब होदन सवाल कुरबी तो देवण सवाल की दिवेहि राज्यइन नफसानी बलतक फरवा बेण जहिफावा मीहुं इतुरामुन दायरु मी खिदुमे फोर को दिन मट्टक सरकारुं विस्नवा फावा गोतकी कोबायतो शुक्रिया इज्जत मेंबर का सवाल जवाब दे वजीर फुर्सत और शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर कुरिंग कुरेवि सवालुगा मी सवाल का लियुमुं जवाब होदुमका इस्ते मेंबर एद्वडां फकाने इस्ते मेंबर हम एद्वडाती अलवन मितन हाजिरुवा एवे मालुगंडु हाजिरवी दें कुरेवि सवालुगा नफसानी बलि मीहुंना फोरकोद्दें जे हिदमे फोरकोद्दे नुमट्टका मिहारवेस बोडु हतरु मशरूए गे मसेक्कें अळुगन्में इंतजाम कोग्गें अळुगन्में ए मशरूगे ए मशरूता कुरिया गेंदियुमा वणि हमजस्साफा एगे तेरेगा एब हिमेने गुरादुगा हुन्ना मरकज़्गे एक्सपेंशन मसेक्केवेस अदि एगे इतुरु तीन हॉस्पिटल एगे नोनिया मी डायग्नोस्टिक सेंटर गे मसेक्केवेस अळुगन्में नफसानी बलमी हुन्ना फरुआ फोरकोद्दिन में निज़ाम की तेरेगा मी अलवन में ए मशरूत कुरिया गेंदियुम मिहार वणि हम जस्साफा अदि उम्मीद कुरनी हम मी दावरुगे तेरेगा अलवन में ए मसेक्केत्तबे सम फुरी हम कुरेवि ए फद बलमी हुन्ना फोरकोद्देवेने हिदमत राज्य का कायम कोगे कुरिया गेंदेवेन कम शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते शुक्रिया इज्जत वजीर दें फुर्सत में अरवानी और फरी दायरा के इज्जत मेंबर अली मूसा शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर अलगुंड सवाल की वेतियदे एमडीपी सरकारुगा माले सरहद्दुगा कितंग हॉस्पिटल बेड निम्मे हुए तो अदि सरकार कितंग हॉस्पिटल बेड निम्मे हुए तो शुक्रिया इज्जत मेंबर के सवाल जवाब दे वजीर फुर्सत और शुक्रिया इस्ते रईस
ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತರ ಮೆಂಬರ್ ಅಳುವಂಡತು ಗಮ್ಮಿವಗುತು ತಿ ಬೆಡುಗೆ ಅದದುಗೆ ತಫ್ಸೀಲೆ ನೈ ಎನ್ನಮ್ಮೆ ಸಮ ಅಳುವಂಡ ದಣ್ಣವಾಲಾಣಿ ಮಿನಿಮಿದಿಯ ಸರುಕಾರುಗೆ ಮೀ ಸಿಹಿ ಹಿದ್ಮತುಗೆ ತೆರೇಗ ಇತುರು ಕೊರೇಫ್ವಾ ಬೆಡುಗೆ ಅದದವ್ವರೆ ಎತ ಗುಣೈ ಅಳುಗಣ್ ಮಿಹಾರು ಮಿ ಸರುಕಾರು ವಣಿ ಸಿಹಿ ಹಿದ್ಮತಂ ಇತುರು ಕೊರೇಫೆ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತರ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತರ ಮೆಂಬರ್ शुक्रिया इज्जत वजीर दम फुर्सत मेहरबानी वाकर दो दायरा इज्जत मेंबर हुसैन जियाद शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर इंस्पायरिंग आम कुरा हास हेब्बेनु बामी होगे दफ्तर ಫೆಬ್ರವರಿ ಮಹಾ ಏಪ್ರಿಲ್ ಮಹಾ ದೇತರೆಗ ವರ ಬೋಡು ಅದದಕ ಬೋಡು ಫೆಬದೆ ಮಹಂ ಬೋಡುವಾಕ ಮಾದ್ಯ ಹಿಲಾಫದಕ ಸತೆಗ ಫಸ್ತೊಳಸ್ ಹಸ್ ಹತರು ಹೆಮ್ ಮೀಹುಂಗೆ ಇತುರು ಮೆಂಗೆ ಬಾದೆ ಏ ಕಿಹಿನೆವಾ ಕಮೆತೋ ಆದ್ಯ ಹಿಲಾಫ ಮಿ ಹಾಸೆ ಬೇಣುವಾ ಮೀಹುಂಗೆ ದಫ್ತರ ಇತುರು ವಮ ಯನನಿ ಕೀವೆಗೆಂತೋ ವಜೀರ್ ಜವಾಬ್ ದೇವಾ ಗುರಾದು ಗೋರಿ ಮಾರ್ಕಸ್ಗೆ ಸಿಹಿ ಕಂತತಕ ಬೇಗತು ಎನಮೆಸ್ ಕೊಮ್ಮೆ ಆಹಾರಕು ಅಣ್ಣ ಇತನಗ ಆಡಿಟ್ ರಿಪೋರ್ಟ್ ಗೋವೆ ಆಮು ಬಲಿತಕ ಬೇಣುವಾ ಹಿದುಮೆ ದಿನುಮುಗಾಸ್ ಗುರಾದು ಮಾರ್ಕಸ್ಗೆ ಅತಿ ಬೇಬೆ ಫುಲ್ನ ಹಿದುಮೆ ದಿನುಮುಗಾ ದೈತಕೆಂ ಹುರಿಕಮ ಎ ದೈತಂ ಹಲ್ಲು ಕುರುಮ ಮಿಯದಾಹಮೆಂ ರಿಪೋರ್ಟ್ ತಾಕು ಅಳ್ಮಿನ್ನ ಕನುಫೆನೆ ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆ ಕುರೇ ಫುರಿತನೆ එකම ගෙංගුළුවා විෂ්ණු ෆුලකි කොබෑත शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दे वजीर फुर्सत और शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर हासे ही अब्बेनुवा मीहुंगे दफ्तर मीहुंग इतुरु कुरोयगे मिदनी ए बलीगे नफ्स ए बಯ್ಯ फरवा होद मट्टक डॉक्टर ना हिसाब नोनियामो सिही हिदमतेरियक हिसाब बलि मीहको ऐस ए बलि मीहक मेदु हेदे असेसमेंट का अदि ए बलि मीहक बेनुवा फरवा इंतजाम कोरेविगे दाने गोतुगे प्लान का इकीग ए कंकम वर बोड रेविगे वर बोडं ए कुरिय गेंदेवेन गोई इंतजाम तंग हमजेगे एम इस्तेर मेंबर फाहा कुरेवि सवालुगा ए मिहारवेस गुरादु मरकज़ नोनिया मरकज़ कोगेम फरवा देवेने फरातक की को बैकमा अदि मुज्तमउगा नोनियामु आइलाग मिहुं बैति बैगेम फरवा देवेनी कोंकहला हालतक गतो ए सिही निजाम गे तेरेगा अळुवन में मिहार फाह कुरम बाळु में ए इंतजाम कुरे एगोई एमी म एगोतुं मी अतळु नोनिया एगोतुं हमरा मी गुरादु मरकज़ गेंदेवे मिहुंगे अददु इतुरुवेगे दियोमुगे एं ಕಮಕಿ ಮಿಹಾರು ಕುರವೆ ಮಸೆಕ್ಕೆಂ ಇತುರಂ ಹರುದನಾ ಕುರೆವಿ ಗೆಂದಿಯ ದೂಮ್ಗೆ ಕಮವಸ್ ಬೆಲೆ ವಿಧಾನ ಅಳುವಮ್ಮಿ ಬಲನಿ ವಿ ಹಾಸ್ ಬಡಕ ರೈತುನ್ನ ಫಸೀಹ ಕೊಂಗೆ ಹಿದ್ಮೆ ಫೋರು ಕೊದ್ದೆವೇನೆ ಗೊತ್ತೆ ಫೋರು ಹಮಜಸ್ಸೆ ಮಿಗೆ ಇತುರಂ ಗುರಾದುಗ ತಿರೀಸ್ ಎಂದುಗೆ ಹಾಸ್ಪಿಟಲೆಂ ಅಣ್ಣ ಆಹಾರುಗ ಮೀ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಹಿದ್ಮೆಂ ಅಣ್ಣ ಆಹಾರ ಫೋರು ಕೊದ್ದೆವೇನೆ ಅದಿ ಗುರಾದುಗ ಹುಣ್ಣ ಹಾಸೆ ಹಿಯ ಬೇಣುವ ಮರುಕಸ್ಗೆ ಜಾಗ ಇತುರು ಕುರ್ಮ ನಿಮ್ಮ ಮಿ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ವೆಸ್ ಮಿಹಾರವಣಿ 50 मिलियन के मी बजट खंडे एल्फ शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर शुक्रिया इज्जत वजीर दम फुर्सत मेहरबानी फरश माथोड़ा दायरा इज्जत मेंबर अशरफ रशीद शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अरुणकोल्ला फुरतन सुवार की अतोतरे के लेबोरेटरी खिदमे फुड़ा कुरुमु के मसके फुड़ा कुरुमट का मिहार कुरुमदा मसकत की कोबात आदि किया मेंबर का खिदमे गायम कुरेफा वे तो अरुणगे देवन सवाल की देहास देवगे रियासी इंतखाबा कार्य को राज्य एक कांकड़ोता होगा वर बोड़ती प्रोजेक्ट था सिखी दायरा तरगी कुरुमट का 100 करोड़ मंजर अरुण में देखुनी में ए प्रोजेक्ट तो 100 करोड़ हो अनी हुरिया प्रोजेक्ट तक बेणुवा फैसा हमजेगन तो देवन सवाल की ए प्रोजेक्ट तो जुमला अग की किया वरतो इंगिलवा तो शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दे वजीर फुर्सत और शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर मियाहरुगे रियासी बयानुगा रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ इवलान कुरवाफवा गोत लेबोरेटरी ने हद्दिया हर अशेग्गा लेबोरेटरी गायम कुरुमग मसेक्के मिहारवेस दनी कुरमु एगतो मिहारू अशार रशेग्गा ए हालिफ वशफरु हालिफ मारंदु हालिफ उतीमु नूनु मिलदु नूनु माफरु नूनु माಳೆಂದು ರಾಮಾಕುರತು ರಾವಾದು ಕಾಫಿ ಮಫುಶಿ ಗುಳಿ ಕಾಫುರಾ ಅಲಿಫ್ ಅಲಿಫ್ ಉಕುಳಸ್ ಅಲಿಫ್ ಅಲಿಫ್ ಮಾಳಸ್ ಹಿಮಂದು ದಾಲ್ ಹುಳುದೆಲಿ ಲಾಮ್ ಮಾಮೆಂದು ಅದಿ ಲಾಮ್ ದಬಿದುವ ಗಾಫ್ ದಾಲ್ ಹೋಡೆದ್ದು
mi ashara rashuga laboratory wani gaim kureifa adi mihar nimga kurin baaki huri rashuga laboratory gaim kurumuge masekke miharu skurewum dakan danwala mige iturun shaviyani numara shaviyani maroshi nunu shaviyani nardu shaviyani lamagu adi malamaga mimahuge terega laboratory ge hidme feshigen daane atol terega sihi hidme foru kodde markas tawge daraja koreifawa minganda eggota laboratory ge hidme urmat gaim kurumattaka alumem dani masekke kurumu shukriya ister rais shukriya ister member शुक्रिया इज्जत वजीर देम फुर्सत मेहरबानी महावर दायरा इज्जत मेंबर अहमद शाकिर शुक्रिया रईस मरवा मिनिस्टर लामतोलो कामुगा कैंसर हॉस्पिटल दें एफहो मेंटल हॉस्पिटल दें मिहारु ने कोंका हॉस्पिटल एकमे एव्वेस हॉस्पिटल लामतोलो एबेत्तो लिबें अब एगे अपडेट एबेत्तो मिनिस्टर तुगा ए फुरतम सवाल देवन सवाल की विदे काउंसिल इंतखाब तेरेगा रईस जमहूरिया मावशु दायरा गुस्से भाई सी एम्बुलेंस के वाकस तक्काफा दें 11 जुलाई 2017 मिनिस्टर मेसेज कोफ्फा इन्ना नालुगंडु అది సిటీ ఎవ్వెస్ ఫోన్వా ఫిన్నానే ఏకమకు ఏగ ఎవ్వెస్ అబరెన్ నువాతి ఏ కీనే వాకమెత్తో వకి బయకత్తో జవాబు దేవని शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दे वजीर फुर्सत और शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर ला मावशुगे सिही मरकज के वाह कालुगन फुर्तम दन्नवालाना सिही मरकज रग्गी कुरुमट्टका एमसेके मिहारवणी बयका हवाल कोगें एमसेके मिहारवणी फशाफा अदि मी मसेके एक्को निम्मुम तावल कुरेफवणी मिहारुगे अक्टोबर माह नियला मी मशरूगे दशुं अल बिना कुरा एक्सटेंशन इमारातुगे अमली मसेक्कत बलाइरु विवगुत कुरियद्दनी कांक्रीट्गे मसेक्केत्त अदि मिहारुस मावशुग आमु सिही हिदमतक आमु बल्तक फरवादिनुमा लेबोरेटरी के हिदमत वेस लिबे मुंदाकं तन्वाला मी आ एक्सटेंशन इमारा निमुमु ए रशुगा हुन्ना लेवल 3 गे सिही मरकज गे उमरानी वसीलत तरगीवे अदि मुज्तमा फोर को दे सिही हिदमत के फेमवरा जाग इतुरवेಗೆಂದಾನೆ लाम हॉस्पिटल गा सतेक इंदुगे टर्शरी हॉस्पिटल नोनिया टर्शरी फेमवरा बदल कोरे टका मसेके कुरमुंदनी अदि इस्तु कलादुगा 30 ಎಂದುಗೆ मी हॉस्पिटल का फंडदुगा फंसास ಎಂದುಗೆ हॉस्पिटल एवेस मी दावरुगे तेरेगा अलगोन में फुरी हमको हिदमत दिन मटका मसेके तमे हर कुरमुंदा वाक्तन वाला शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर शुक्रिया इज्जत वजीर देम फुर्सत मेहरबानी वेलिदो दायरा इज्जत मेंबर मोहम्मद अब्बास या इज्जत रईस मरहबा इज्जत वजीर अलगुण इज्जत वजीर सवाल कोल्लम बेनवने अलगुण दायरा के मेने लोही हेल्थ सेंटर गे मिहार एक्सटेंशन इमारत को मसके कुरिंगे बदे एहनमस मिहार हिंगमुंदा हेल्थ सेंटर स्टाफ गे दतिकम वार बोडु वाहक एक अंबोडु उंत एतनुगे मोजिफ फरातु अन्नमुंदनी एगोतु एडमिन स्टाफ अदि पब्लिक हेल्थ यूनिट एम स्टाफ हुरुमु मिहार पब्लिक हेल्थ गे हिदुमेद्देने स्टाफ को मेगुतसने चुट्टी गुन्नमु हम हम एडमिन स्टाफ बालिवे मेदु सेतनुगे एडमिन स्टाफ गे हिदमेन नुलिबिदानी नरुहुंगे दतिकंग एबुरी कस्टमर सर्विस ऑफिसरुंगे दतिकंग एबुरी ए मिकंकम मिनिस्ट्रिंग गुळुवणी कोंकादा सियासत तो शुक्रिया इज्जत मेंबर के सवाल जवाब दे वजीर फुर्सत और शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर फाहा कुरे विहें लोहीगे सही मरकज अपग्रेड कुरुमगे मसेके अमिल्ला फरात का हवाल को गें कुरिया मिहर दावाहक दनवाला अदि मिमसेके फुरी हम कुरे विगें दान कमा अलुमेंगे न तावल कुरे फनी देहास हता वियुगे जुलाईगा देवना कमका इस्ते मेंबर फाहा कुरे वि मुअज्जफुं हिदमतुगा नेवाहक अदिनोनिया मुअज्जफुं हिदमत नुनुकुंड वाहक दें मुअज्जफुं बालिवीमा हिदमतक मुअज्जफुं क नोने नुकुंबे वेने हे मालुगमें उम्मीद करनी मिहारुस एतनुगा हिदमतुगा तिब्बेवि मुअज्जफुं नागे ए सिही हिदमते फोरुक देमु गेंदे वेनकम दें इतुरु मुअज्जफुं मिहें नोनियामु बाकी गोतक
ರೋಸ್ಟಾಯಂ ಹದಾಯಫ ಅಳುಗಣ್ಮೆಣ್ಣ ಹಿದುಮತಂ ಎದುವಾಹು ನುಣುಕುಣ್ಣ ಮುವಜ್ಜಫುಂಗೆ ಬದಲುಗ ಮುವಜ್ಜಫುನ್ ನೆರವೇನೆ ಇಂತಿಜಾಮೆ ಮಿವಗುತು ಅಳುಮೆಂಗೆ ಹಿದುಮತುಗೆ ನುವೆನ್ನೆ ಈ ಸಿವಿಲ್ ಸರ್ವಿಸ್ ಕೇಸ್ ಎಕಾಲ್ ಇಂತಿಜಾಮೆ ನುವೆನ್ ಒವೆ ಎಮ ಅಳುಮೆ ಉಮ್ಮೀದು ಕುರನಿ ಸ್ಟಾಫಕು ದಿಗು ಮುದ್ದತಕ ಸ್ಟಾಫಕು ತನೆಗ್ಗ ನೆಕ್ಕಮ ಬಾಣಮ ಎ ಸ್ಟಾಫೆಗ್ಗೆ ಬದಲುಗ ಅಳುಗಣ್ಮೆ ಮುವಜ್ಜಫಕು ಹಮಜಸ್ಸಾಣ ಎನ್ನಮೆಸ್ ಹುಲ್ಲಿಗೊತಕ ಮುವಜ್ಜಫಕು ಸ್ಟಾಫ್ ಅನೆ ಹಿದುಮತ ನುಣುಕುಣ್ಣ ದುವಹಿಗ್ಗ ಎತಾ ತಿಬ್ಬೆ ಮುವಜ್ಜಫುನ್ ನಾಯಿಗೆನ್ हिदुमे फोर को देमुन दागोता मी निजाम रेइफ बने शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर शुक्रिया इज्जत वजीर देम फुर्सत मेहरबानी मतीवेरी दायरा के इज्जत मेंबर हसन जारी शुक्रिया इस्ते रईस मरहबा इज्जत वजीर बस्तुल्लाफावा दिवे राज्य सिही निजाम नगा कोलजमटा कमनाते कुरा मसकत हम फफन सुकोदन्नो अनु सुबाद की गुबराना राज्य सिही दायरा इंफ्रास्ट्रक्चर एवरा इंसानी वसीयत तरगी कुर्म की राज्य के तिबिंग रय्युतुन सिही फरवा फोर को दिन मटका मुहिम कमक वा इरुगा इंसानी वसीयत गायम कुर्मटका नुवत इतर कुर्मटका कुर्मंदा मस्कते कोबेतो देन देवना स्वाल को तलना हम फा कोन बेनु मतवे दाराग एलु महमदी फावा हॉस्पिटल का अपडेट कोबेतो शुक्रिया इज्जत मेंबर के सवाल जवाब दे वजीर फुर्सत और शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर विद फाहग कुरेवी फदां सिही हिदुमतुगा गिन अददेग्गे विदेशी नायक मि हिदुमे फोर कोद्देम दायरु मी मुवज्जफुन तमरीन कुर्मट्टक नूनी ऐतुर मुवज्जफुन होदुमट्टक अळुगमें गिन मसिक्केत्तके कुरमुन दाकं फाह कोल्लं एगे तेरेगा मी देदे गौमतवगे मेदुगा अळुमे वेवे एब्बस्वुन तकुगवेस तेरें वेस अळुमे बेबलनी बिदे इतुरु डॉक्टरुम वेस हिदमत ගෙනවේතෝ අද ඒගේ ඉතුරුන් දිවෙහින් තම්රීන කුරුමුගේ ගින කෝස්තකේ මේ රාජ්‍යයක තිබෙගෙන් වෙස් ෆෝර් කොද්දමුන් ගෙන්දෙවේ අදි හැම එහෙම්මේ බේරුගේ ගෞම්තවගේ හොස්පිටල් තකා අදි යුනිවර්සිටි තකා වෙස් අලුගන් මෙන් ගුළුම් බදයිකොන් එතන් තනුම් වෙසම අලුගන් මෙන්ගේ මුවස්සෆුන් තම්රීනකො හිදමත ගෙනවේතෝ මසෙක්කේ කුරා इतर मेंबर फाहा कुरेवी मतिवेरी सिही मरकज़ के एक्सटेंशन इमारता पोर्टिको बिना कुर्मगे मशरू मिहार बयका हवाल को गें कुरिया गेंदे अदि उमरानी हिदमे रंगल कुर्मट्टका गिना मसेक्केत्तके अळुगन में मिहार सितर मेंबर के दायरागे अमरादशुका कुरिया गेंदा वाहक दन्वाल कुरि फाहा कुरिहें मतिवेरी सिही मरकज़ के एक्सटेंशन मसेक्के अळुगन में मी उम्मीद कुरनी मिया मिमसेक्के मी एप्रिल महुगे तेरेगा एक्को निमेनकम अन्ना हरुगे एप्रिल मक्सरी इंगिता शुक्रिया इज्जत वजीर देम फुर्सत मेहरबानी मर्दो दायरा के इज्जत मेंबर अहमद दीदी शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर मीगे कुरीगा दन्नवाफी मियदो मी मर्दो दायरा के हॉस्पिटल के मसक्के बयका अवार्ड कुरुंग मसक्के कुरिदाकम एमटीसी से हेनमेस मीडिया हर मीगे नोमस कुरिंग रईस मुइज अड्डू अक्कुरेवी दत्रुगा एमटीसीसीया मसक्के बनी हवाल कोफ अळुगन के सवाल की ए मसक्कतुगे ए प्रोजेक्ट का अमली मसक्के फेशेनी कोन तारीख गतो शुक्रिया इज्जत मेंबर के सवाल जवाब देवा वजीर फुर्सत और शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर मरदू गालुगंडु कुरिंग फारू गालुगंड जवाब एरूमगा मी कमिसरेगे ओलुमें एरिकम फाहा कोल्लेवुन ए मी मरदू गालुगमे मी दक्कनी सिही मरकज़ा अदि हॉस्पिटल के वाहक एम कुरिम मी इस्ते मेंबर मी एवोर्ड कुरैफा वा कमिस मी सिही मरकज़ा मी अदि हॉस्पिटल एवोर्ड कुरुमट्टक अळुगन मी हारु सम मी एमटीसीसी याक मसिक्के कुरम बि गेंदनी एम मी देथनेगे वाहक अळुगन हम फाहक कोल्लम पेनु मी कुरिंग अळुमें एमटीसीसी हवाल कुरिफ मिवनी सिही मरकज़ एनएमएस मिहारु सिही मरकज़ के मसक्के मिहारु मनी मी एत मिवनी हॉस्पिटल के गोता बदल कुरैफ शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर शुक्रिया इज्जत वजीर देम फुर्सत मेहरबानी मखुंदो दायरा के इज्जत मेंबर आदम शफीक शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर
अण सवाल की मकुणदूग डायलिसिस में किहा ताको फेशिगिन दाने तो देवन सवाल की मकुणदू कुमुंदू नेकुरंदूग सिखी मरकज अलंगितरु बैग मसक्केत्ति किहा ताको निम्माले वेण तो तिमण सवाल की मकुणदूग अला तिरीस ಎಂದುಗೆ हॉस्पिटल मसक्के अमली मसक्के किहा ताको फेशिगिन दाने तो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल है जवाब देमा वजीर फुर्सत और शुक्रिया इस्तेर रईस शुक्रिया इस्तेर मेंबर मकुणदूग लेवल 3 ಗೆ ಸಿಹಿಯ ಮರ್ಕಜೆ ಬಿನಾ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಮೀ बिना कुर्मटका मिहारवणी फेनक या हवाल कुरेफा अदि मी मशरू निम्मंग हवाल कुरेफवणी न मी देहास 28 जुलाई महो मी गईतुरों मकुणदोगे ओपीडी अदि एक्सरे तरगी कुरुमगे मसेक्के बस मी मिहारवणी हिदमे फुला कुर्मटका इमारत गे मसेक्के मिहारवणी बयका हवाल कुरेफा अदि एमसेक्के मियाहरु अक्टोबर महोगा फुरिहम कुरेवेन कमा मी फुरिहम कुरेवेन कमंग अलगन में मी बालनी इगेतुरों मी डायलिसिस के मिहार दे डायलिसिस के हिदमे कायम कुरमट्टका मिहार कुरमुंदा मसेक्केत्तोगे तेरें मिहार ए हिदमे कायम को रईतुन्नंग हिदमे फोर को देवेन कमस फाहा कोल्ला शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर शुक्रिया इज्जत वजीर देम फुर्सत में अरवानी मच्छंगोड़ी मेदु दायरा इज्जत मेंबर अहमद जमीर शुक्रिया रईस मरहबा वजीर आसंदन बेस फरवा कुरा हेद कुडकुरुमा बदिजिहुमुगे कुरिं बदिन रक्का तेरिवुम नुवत प्रिवेंशन न कुरवे मसेक्के अर्दना कुरुमा सरकारं गेंगुले दुर्रास्ता प्लेन की कोबातो आदि मिकमंग एलिफावा फेवल की कोबातो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर के सवाल जवाब देवमा वजीर फुर्सत और शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर दिव्य राज्य के सिही निज़ाम हरदना को बेस फरवाया दौलतुं कुरा हेद देमेहेट्टे निविगोतेगा कुडकुरुमट्टका कुरंजे हे एम्मे मुहिम मसेक्कतकी बलिउमुं फरवा कुरुमगे बदलुगा बैतकुन रक्का तेर कुरुमा कुरंजे मसेक्केत्त कुरुं मी डॉक्टर मोहम्मद मुइज़ एम्मे इस्कन देवा इस सियासत हास गोतेगा गैंग नारा बलितक नोत NCDs कंट्रोल कुरुमकी सरकारुगे दुरु रास्ता प्लान गे एम्मे मुहिम एत्तंबु मियदु अलगुमें आसद्दां बेरकुरा हेदागे बोडु बय हिस्सा कुरनी कैंसर बलीगे सवबं बेरद्दा मीहुन देवे फरवाय वातीवे मीगे ए सबबकी दुंफतगे इस्तेमाल कुरुंकं अलगुमेंगे मालूमात तकुन नुनी दिरासा तकुन कशवरुवे बिकं हुट्टु मट्टका रईसुल जुमहूरिया वणी वरं हिव्वरुगद वर तारीखी निम्मे निम्मवाफा एगोतुं इतर मेंबर एंगवडांडवाने दुंफतुगे इस्तेमाल कुरुमुम दिवेहि मुज्तमा सलाम कुरुमट्टका अदि जुवान जील बिकमुं दुर कुरुमट्टका जनरेशनल बैंड ने तारफ कुरी फुरतम गवमक दिवेहि राज्य वेगेन दियका अदि हम एगितुरुं वेपद नुरक्कातिरि आलात राज्य इतर कुरुमा मेनु कुरुं नत मना कुरुमा निम्मे उमकी राज्य के सही मुस्तकबल इंगलनु एम्मे हरदना एफियावल एम बिकं कमकी अलुमें उम्मीद कुरनी अलुमें कबूल कुरनी कुरियं इतनुगा हम मी तफात बड़े बालित कुन रायतुन सलाम कुरमट्टका कुर एलगेन दिया वरं मुहिम फियावल तकेकमा शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया इस्ते मेंबर शुक्रिया इज्जत वजीर देम फुर्सत में अरवानी तोड्डू दायरा इज्जत मेंबर हुसैन समीर शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर निमिदिया लोकल कौंसिल इंतिहाबुगा रयतुन्न देक्कुमट्टका बिंगा एळि रस्तु अतुल हॉस्पिटल गे मसक्के दादी मिदाका दुवानी ए बिंगा अलमट्टका कोन वळत फरुवादाफा एरहुगा डेंगू हुं इतरुवे गेंदियम साबुं निमिदिया महु ए मसक्के आदम फैशन कम वजीर विदाळवी अणु सुवादकी ए मसक्के आदम फट्टा रयतुन्न हॉस्पिटल हिदमत दे दिबेनी कोन तारीख तोय शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर के सवाल जवाब देमा वजीर फुर्सत और
शुक्रिया इस्तेर रईस शुक्रिया इस्तेर मेंबर रस्दूग फंसा सेंदुग हॉस्पिटल एलुमट्टक MTCC हवाल कोगें ए मसेक्के कुरुमा कोम्मेस्वरेगे मसेक्केत्तके हम फेशिगें दिया एह नमेस रशुगा डेंगीगे ರೋಗಾಯ ಫೆತುರೆಗೊಂದಿಯುಮ ಮದಿರಿಗೆ ಕಿಬ್ಯಾಂಗ್ ರೈತುನ್ ಸಲಾಮೆ ಕುರುಮಟ್ಟಕ ಎ ಮಸೆಕ್ಕತುಗ ಫುರಿತಮ ಕುರವನು ಮಸೆಕ್ಕ ಏಯ್ ತಾನು ಎ ಸೈಟುಗ ಕೊನೆಫ ಹೊರಿ ಒಳುಗಂಡ ಫಸಳ ಮಿಹಾರ್ವಣಿ ಬಂದು ಕೊಲ್ಲೇಫ ಎನ್ನಮೆಸ್ ಏಕಂ ಅಳುಮೆನ್ ಮೀ ಗಬೋಲ್ ಕುರಿ ದೆನ್ ಮೀ MTCCಗೆ ಇತುರು ಮಸೆಕ್ಕೆತ್ತಕೆ ರಶುಗ ಕುರಿಯ ಗೆಂದೆವೇನೆ ಗೊತ್ತೆನ್ ಅಳುಗನ್ಮೆನ್ ವಾಹಕ ದಕ್ಕವ ಮಿ ಗೆಂದನಿ ಎದಿ ಕೊಮ್ಮೆಸೊರೆಗೆ मी मडुजहोमें मी मशरूअंग ऐस इक्कम फाहग कुरंग एनमेस अदि मी मसेक्कें अलुंग फेशेने तारीहक मी मसेक्कत बेनुवा तफातु मी इतुर मशवरातंग MTCC को कुरमुंदा वाहक इस्तेर मेंबर को मालूमात का धन्यवाद शुक्रिया रईस शुक्रिया मेंबर शुक्रिया इज्जत वजीर मियाँ हिसाबों मियाँ तो सवाल कंडे अल्फा बागुतु हमारी दें में अरुगन में एक कुरिंग अरुगन मिनिस्टर वाला बोला शुक्र धन्यवाद मियाँ गिना बागुतु ये तो कुरबा आगे मेंबरों को भी सवाल तक जवाब दे भी देंगे आदि सवाल बोला शुक्रिया दें अरुगन में देने एजेंडा नंबर 6 का रईस के में ऐसे मुशावरा कांका 5.1 गानो नंबर हतें ऑब्लिक देहास दिहाय दिबे राज्य इदारी दायरात लामरकज इसूलुं हिंगुम के गानोनुगे फंसास नुवर मादा हागे देवन नंबर गा वागोतु मतिन लोकल गवर्नमेंट अथॉरिटी के बोर्ड के मेंबर कम रैतुंगे मल्ली हो खंडावाला मेंबरों के तेरें दे मेंबरों अय्यन कुरमटका रईस जमहूरिया फोनवाफावा नमफुरता दिरासा को गते नियमा ए मसले बहे दायमी कमेटी फॉर्म रईस जमहूरिया फोनवाफावा सिटी मल्ली हंग इवादेम अमीनामा पुरसतारुआ Raitu Masjid Rais Honorable Abdurrahim Abdullah with the Salam for their name. Gaun number Hateng Oblik Dehas Dihe, Divira Jagidari Dairata, Lamarcos Yusudum Hingum Ganunge, Fansas Novan Madaga Hage, Dever number Gavagot Kemating, local government authority board member Kamang under Vidairatakung, Raitu Masjid Kandala, team member Kum Gemutut, V September Dehas Sabbi Hang Hamawati, එමගාම්දක මෙම්බරුන් අයන් කුරුමටක ආමුකුන් ඉවලාන් කුරුමුන් තිරිගාවා දෙ දායරයන් ඉජාබදෙවි බේෆලුන්ගේ තෙරෙන් අලුගොන්ඩ ෆෙන්න බේෆලුන්ගේ නම්ෆුලායි ඒ බේෆලුන්ගේ මවලුමාත් මිසිටියක් ෆොනුවීමේ එකෙන් අල්ෆාලා ආයිෂත් ආරිෆා තිබුරෝස්ගේ ගාෆ්තාල් ගද්දු ජෙන්ඩර් ඉක්වලිටිගේ දායරයන් තජ්රිබා දිෆාවා අංහෙම් මෙම්බරේ දෙන් අල්ෆාල් මොහමද් ආරිෆ් රැවිලාගේ ශවියනි කණ්ඩිතීමු ගවර්නන්ස් නොත පබ්ලික් ඇඩ්මිනිස්ට්‍රේෂන්ගේ දායරයන් තජ්රිබා දිෆාවා මෙම්බරේ විම මිද බේෆලුන්ගේ නම් රයිතුන් මස්දියන් උෂාලුවා දෙවවා මස්දිය ෆෙන්වඩානවා ගොතේ කමතින් පාස්කෝ දෙවවා අංගවා දෙවුන් එදෙමේ ඉතරම් කබුල් කරවුන් එදෙමේ 22 සෆර් साल सालिस अशे फहें अगस्त 2026 खादिमकुम मोहम्मद मुइज़ शुक्रिया अमीना रईतुंग मल्ली हुए गवादुगे सतेग अशा विस्वाण मादागे दालुगे धर्म मिमसल दिरासा कुरमा लामरकजी कमिटी फोनो एजेंडा नंबर हतें इब्दाई बहुस 7.1 तुलादु दायरा के इज्जत मेंबर अब्दुल हन्नान अबूबकर हुसैन वाफावा गानो नंबर हतें ऑब्लिक देहास दिहे दिवे राज्य के इदारी दायरात लामरकज उसूलन हिंगुम गानो नं इस्लाह के नाम के बिल के फुरतमकियों इवाफा वनी फहें अगस्त देहास 26 होगा बे वनो देहास 26 वना हरुगे देवन दारुगे विहिवन जलसागा बिल हुसैन मशा जवाबदारी वडायत मशा फाहबस विदालोम जुमला फनर मेटुगे फुर्सत लिबडान वान बिलगे इब्ताई बहुत हिंगमुंदा एरो एफनर मेटु एकुगा अनुमत बाबे बसवाले वागेम बस बेरम कुरमुगे इख्तियारो इज्जत मेंबर लिबडान फावे बिल हुशाल वादे उमन इज्जत मेंबर फुर्सत अरवा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि रसूलिल्लाह इज्जत रईस कानून नंबर हतें ऑब्लिक दिहास दिहे दिवे राज्य गिदारी दायरात लामरकजी उसूलों हुंगमुगे कानून अलगोंड मिवानी मी इज्जत मजलियंग हतर इस्लाह मुशाला इज्जत रईस दिवी राज्य इदारी दायरात लामरकजी उसूलों हुंगमुगे निजाम की रजीतुना गातुं हिदबे दिनमशा रडशु के तरगीगा निजाम बेहे एवस गेले काल एवस मसले मिता कोन हिंगा अलगोंड मिन्ननी वारा बड़ा बदम मिकाल कमे वेतो ये तो एकाल कमे हिंगा भी अलगोंड अमिले एवसमा एकन नगान इज्जत नंबर कोरिया गेंद
ඉසිත රයිස් දිවි රාජ්‍යයේ ඉදායි දායරත ලාමුර්කසි උසූලුම් හිඟුම්ගේ නිසාමකි රයිතුන්ලා ගාතුම් හිදම දිනමෂා රජතුගේ තරගීගා රයිතුන්ගේ බෑවරුම් ඉතුරු කුරුම එක්ලවල සවා නිසාමේ ඉසිත රයිස් මේ ගානුන් වුජුදු විතා කනරහර අවාර අදි ලෝකල් කවුන්සිල් තක රජතුගේ ඉත්සෝදුක කරේගා හිමනේ බිම්බීමා තන්තනුගේ මිල්පෙරිකන් ගානුන් ෆුරිහම ලිබිදීෆා වීනමෙස් බය රජතුගේ කවුන්සිල්ගේ ෆරාතුන් රයිතුනට්ටක හිඟාෆවා රජතුගේ තරගීගේ මශ්රූත පෙන්න නෙකමි මියදු රයිතුන් වරබ්බඩන් එකම හිතාම කුරා කමේ ඉසිත රයිස් ගෞමි ෆෙම්වර්ගා හිಂಗೆ ಬೊಡೆತಿ ಮಶೂತಕ ರಯ್ಯತುಂಗ ಆ ಮಂಫಾ ಗುಳಿಫಾವಾ ಕಂಕಂಗ ದಿಮಾವಾ ಇದಾರಿ ಹುರಸ್ತ ನತ್ತಾದ ಮಟ್ಟಕ ඉජතර මෙම්බරු මේ මජලිහුගේ ගවාදන් හොම තිරකොන් හිතුම දන්නම මෙතනුග තිබි ඉදාරි බේදුන් අදී මේ ගානෝනි ලෆාදේ බේෆලුන්ගේ ලෆයා එකීග මෙහෙරි ඉජතර මෙම්බරු මජලිහුගේ ගවාදන් හොම තිරකොන් හිතුම දන්නම එජේතර මෙම්බරු මජ්ලිහුගේ ගවාදන් හුරුම තෙරකොන් හිතුම දන්නවා එජේතර මෙම්බරු මජ්ලිහුගේ ගවාදන් හුරුම තෙරකොන් හිතුම දන්නවා දැන් අලුවනේ ජෙහෙනි ඉදිත රයිස් එමෙ ෆුර්තම කමගත අවන් ෆාහ කොදානි ගෞමි තරගීගේ මස්ලහත් ඉස්කුරුම ಸರ್ಕಾರವು ಹಿಂಗಂ ಬೇಣವ ಗೌಮಿ ಫೆಂವರ್ಗೆ ಬಡಿ ತರಗಿಗೆ ಮಶೂತಕಿ ಮುಳಿ ದೌಲತ್ ಇಕ್ಸೋದ ಮುಳಿ ಗೌಮಿಗೆ ಕುರಿಯರುಮ ಉಳಿತಾವ ಕಂಕ ಈ ಇಸ್ಲಾಂ ಸಬಂ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಗ ಇದಾರಿ ಮರಹಲ ದಿಗುಂಗೆ ಸಬಂ ඉජතර මෙම්බරු අධික සෙෆ්ෆාර වලවනම ආදී හයකු දන්නවා මජ්ලිහුගේ ගවාදන් හොම තෙරකොන් හිතුම දන්නවා ತರಗಿ ಮಸೂತ ಲಸ್ವಿ ಅನ್ನೋದು ಹಲುವಿ ಕಮಾಯ ಕುರಿಯ ಗೆಂದಿವ ಮಗು ಫೈವೆಗೆನ್ ದಾಣೆ ಮಿಕಂ ವೆಗೆನ್ ದಾಣಿ ಮುಳಿ ಗಾಮ್ಗ ಜುಮ್ಲ ತರಗಿ ಅಟ್ಟಕ ಎಳೆ ವರ ಮುಹಿಮ್ ಫಿಯವಳಕ ಇದಿತೆ ರೈಸ್ ರೈತುಂಗೆ ಜಮಾಯಿ ಮಂಫಾಂಗ್ ಇಸ್ಕದಿನ ಕುಶಳಿಫಾವ ಇಸ್ಲಾಗ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಫ್ ಅಮಿಯೋನಿ ರೈತುಂಗೆ ಜಮಾಯಿ ಮಂಫಾ ಅಟ್ಟಕ ಹಿಂಗ ಮಸೂತವುಗೆ ವಾಹಕ එහෙන්කම මී වකි ෆර්දගේ මොහත වකි බයිගේ අමිල්ල ෆාදා බෙලමෙන් නැති රයිත් සීදා එක මම්ෆා ලුයිපසේ ලිබේනේ මසකේතක ඉස්කන්දිනම එකුලාදකවා ඉස්ලාහයි ආද අරන් තිම්වන කමේ කොටක ෆාහා කොල්ලානි සියාසී හුරස්ත නත්තාදු මී මිබේෆුළු මිකුරවා කන්තත් ආද සියාසී කොතුම් මියාල් තෆාතුම සබොන් නොත එකදීම බග්බු සබෙන් නැති ಸರ್ಕಾರಗ ಮಸೂತಕ ಹುರಸೆಳುಮಕ್ಕಿ ಅಡುಗೆ ತರಗಿಯ ಲಿಬೆ ವರ ಬಡು ಉಣಿಕಮೆ ಮಿ ಇಸ್ಲಾಮಕ ಸೌಬಂ ಮಿಫದ ಸಿಯಾಸಿ ಹುರಸ್ತ ಕುರ್ಮದಿ ಸೀದಾ ವಣಾ ಕುರೆವಿ ರೈತುಂಗೆ ಮಸಕ್ಕತಕ ಹುಟ್ಟು ಮೆಂಡೆತಿ ಕುರಿಯ ಗೆಂದುಂಗೆ ಗಾನೂನಿ ಬಾರು ಬೆಡಿಕಂ ಸರ್ಕಾರ ಲಿಬ್ಗೆಂವೆ ಅದೇ ಹತರವಣ ಕಮೆ ಗೊತ್ತು ಫಾಹ ಕೊಲ್ಲಾಣಿ ಮರುಕದಿ ಸರ್ಕಾರ ಲೋಕಲ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ಗುಳು ಹಡ್ದನಾವು ದೌಲತ್ಗೆ ಬಡತಿ ಮಶೂತನ್ ಕಂಫೀಸ್ ಕುರುಮುಗ ಮರುಕದಿ ಸರ್ಕಾರ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ದೆಮಿಲ್ಗ ಒಣ್ಣ ಗುಳುಂ ಮೀ ಇಸ್ಲಾಂ ತಕ ಸಬಂ ಬದಹಿವೆಗೆನ್ ದಾಣೆ ಗಾನುನಿ ಗೊತುಂ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಎಬ್ಬಾದುಂ ಕಸವರ್ ಕುರುಮಕಿ ಹಿಂಗುಂಗೆ ನಿಜಾಮ್ಗ ಪೂರಿ ಉಣಿಕಂಕಂ ನತ್ತಾಲ ದೌಲತ್ಗೆ ಹಿಂಗು ಅರ್ಧನಾ ಕೊದ್ದೇನೆಸ್ ಕಮೆ ಆದೆ ಎಮ್ಮೆ ಫಹು ಕಮೆ ಗೊತು ಕೌಂಡು ಫಾಹ ಕೊಲ್ಲ ಎಕ್ಕಮಕಿ ಬಿನ್ ಬೇನು ಕುರುಮುಗ ಮಸ್ಲಹತ್ ರಶಕ ನೋತ ಸರಹದ್ದಕ ನೋತ ನುಹಣ ಮುಹಿಮ ಮಶ್ರೂಯ ಕುರಿಯ ಗೆಂದಾನ್ ಜೆ ಹಾಲತುಗ ಎಬಿಂ ಬೇನು ಕುರುಮುಗ ಫುರ್ಸತ್ ಸರ್ಕಾರ ದಿಬಿಗೆನ್ ದಾಣೆ ಮೀ ದೌಲತ್ಗ ವಸಿಯತ್ತಕ ಬಿಂ ಬೇನು ಕುರುಮುಗ ಎಮ್ಮೆ ಫುರಿಹಮ ಗೊತುಕ ರೈತುನಟ್ಟಕ ಗೌಮಿ ಮಸ್ಲಹತ್ ಇಸ್ಕೋಗೆನ್ ಇಫ್ಮ ಲಿಬೆ ಮುಹಿಮ ಫುರ್ಸತೆ ಆದೆ ಇಸ್ಪೆ ದನ್ನೆ ಎಸಬತ ಹುರುಮ ಏಕೋ ಎಗೊತುಗ ಮಾತಿಂ ರೀತಿವೆ ಆಳುಗಣ ಮೀ ಇಸ್ಲಾ ಮೀ ಇಜ್ಜತೆ ಮಜ್ಲಿಯ ಹೊಸಾಳ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತರ ಮೆಂಬರು ಗಾನುನ ಹಿಲಾಹು ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆಂಗ್ ಮೇ
රියාසතක නාන්නානේ රියාසතෙන් අන්නානේ ඒ චෙවකුරම් වාවර චෙවකුරෙවිගෙන් එහෙම රියාසතුන් එමස්සලත කුරිය ගෙන්දාන වාහක දන්නවා ගානුනා ඛිලාෆ එව්ස් මසලේ රියාසතුන් කුරිය නුගෙන්දාන වාහක දන්නවා දැන් ඉජ්ජතේ මෙම්බරුන් වාහකවල දක්කවාරුගා ඉජ්ජතේ මෙම්බරුන් තංකොලේ මේ මඩුමාතිරිකමයි කීගා තංකොලෙන් අකුලාගු නගල කොග්ගෙන් වාහකවල කුරිය ගෙන්දේම දන්නවා ති හුරියා බේ ෆොන්න කීස් වරන් අකුලාගු නගල බේවලුන් එහෙමීම මජ්ලිහුගාවසේ අකුලාගු ඒ අකුලාගු ඒ ගෙන්ගොලෝම निजामा बे मसले का फुर्सत ए फुर्सत नुदेने एकाल कमे नोहिगा मितनकुए निबिला बहुस करो म कंडगलिफा वाणी जुमला हथर गडीर ए पीएनसी या देगाडीर 33 मिनट एमडीपी 30 मिनट एमडीए 7 मिनट जमहूरी पार्टी 12 मिनट एमएनपी 12 मिनट बाकी पार्टी का निस्बे वडा नवा කොම්ම ඉජ්ජතිර මෙම්බර් කන් 6 මිනිට වාහකවල දෙක්කම එදි වඩා එන්න මම ඉජ්ජතිර මෙම්බර්න ෆුර්සත් හොළුවාලා එමෙ ෆුර්සත් මේ වරුවනි කෙන්දු දායරාගේ ඉජ්ජතිර මෙම්බර් මාරූෆ් ජාකිරා ಶುಕ್ರಿಯಾ ರೈಸ್ ಅವನು ನಿಜಾಮಾಬೆ ಮಸ್ಸೆ ತಕುರಾರುಕೊಂ ಮಿ ಬಿಲ್ ಹುಷಾಳು ಮುನ್ ದಿಯೇರುಗ ನಗಮು ಮಿದಿಯೈ ಸೆರೈಸ್ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ಹತರುವಣ ಮಾದ್ದ ರೈತುಂಗೆ ಬಾರು ದಿವೆ ದೌಲತುಗೆ ಎಮ್ಮೆಹ ಭಾರತ ಫೆರಿಗೆ ಅಂಡಣಿ ರೈತುಂಗೆ ಕಿಬ್ಯಾಣ್ಣೆ ಅದು ಮಿ ಭಾರತ ದೆಮಿ ಉಣ್ಣಾಣಿ ರೈತುಂಗೆ ಕಿಬ್ಯಾಗ ಕಮುಗ ಭಯಾಂಕೊಫ್ಫ ವಾಯರು ರೈತುಂಗ್ ಇಂತಿಹಾಬು ಕುರಾ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕೆ ಅದಿಲ ಅಮೃಕಸಿ ಮುಳಿ ಬಾಬುಗ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗ ಭಯಾಂಕೊ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ಹಿಂಗನ್ ಜೆಹೇಣಿ ಲಾಮರುಕಜಿ ನಿಜಾಮುಂಕಮ ಬುಣೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕೆ ಇಂತಿಹಾಬುಕೊ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗ ಬುಣಾ ಗೊತ್ತ ಭಾರತ ದೈಫಾ ವಣಿಕೊ ಎ ಭಾರತ ಹಣಿಕೊ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಂಗ್ ಅಳಗೊಂಡು ದೆಮ್ಮೆ ಮಿದೆಣ್ಣೆವಿ ಭಾರತ ಕೌನ್ಸಿಲರುನ್ನಾಯಿ ರೈತುಂಗೆ ಅತುಂಗ್ ಹಣಿವಾ ಗೊತ್ತಾಂಗ್ ಹುಷೇಳೆ ಮಿ ಇಸ್ಲಾಹಕಿ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಯ ಹಿಲಾಫ್ ಇಸ್ಲಾಹಕ್ಕೆ ಅಳಗೊಂಡು ಮಿದಣ್ಣವಣಿ ಮಿನಿಮಮ್ ಮೆಂಬರಕು ಲವ್ವಾ ಸರ್ಕಾರು ಗಸ್ತುಗ ಮುಳಿ ಲಾಮರುಕಜಿ ನಿಜಾಮು ಮಿಹಾ ಹಿಸಾಬ್ ಮಿ ಸರ್ಕಾರ ಐಸುರೆ ಫುಂಡಾಲು ಮಟ್ಟಗ ಕುರಮುಂದ ಮಸಗದುಗ ತೆರೆ ಅಣೆಕ್ಕ ಹಮ ಎಕಣಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಮಿಹಾರ್ ಲಿಮಿಫೈ ಬಾರ್ ಉಡುಬುಡು ಕೊಲ್ಲು ಮಟ್ಟಗ ಅಣೆಕ್ಕ ಲಾಮರುಕಜಿ ನಿಜಾಮ ಗೆಣ್ಣ ಬದಲಿಗೆ ರೈಸ್ ಮಿ ಬದಲುಗೆ ಸಬಬು ಮುಳಿ ಲಾಮರುಕಜಿ ನಿಜಾಮು ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಲಿಮಿಫೈ ಹುರಿಹಾ ಬಾರೆ ನಿಯಮಕಂ ಐ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ವಿಹಾ ಮರುವ ಬೆಲೆ ಹೆಟ್ಟುಂ ಫಿಯವಾ ಹಮ ಎವ್ವೆಸ್ ಕವೆ ರೈಸ್ ದೆಮ್ ಮಿ ಬದಲ ಎಕ್ಕೊ ವಿಹಾ ಮರುವು ಬೆಲುಂ ಫಿಯವಾ ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ರೈಸ್ ನೋ ನಾಟ್ ಮಿನಿಮಮ್ ಮೆಂಬರಕು ಲವ್ವಾ ಸರ್ಕಾರಗ ಫರಾತುಂ ಮಿ ಇಸ್ಲಾ ಹುಷಾಳಾಗೆ ತಿ ಕುರಾ ಮಸಕ್ಕದಕಿ ಹಮ ಹಗೀಗತುಗವೆಸ್ ಮಿದಣ್ಣವಿ ಗೊತ್ತ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ಬಾರು ಕಂಡುವಾಲು ಮಟ್ಟಗ ಕುರೆ ಮಸದೆ ರೈಸ್ ದಿವೆ ರೈತುಂಗೆ ತೆರೆಯಿಂ ಗಿಣ ಬಯಕು ಕಂಬಡುವೆ ಮಿ ಇಸ್ಲಾಹು ಅಂಬುರಾಗೆ ಎಂದಿಯುಮ ಗೋವಾಲ ಮಿ ರೈತುಂಗೆ ಮಜಲಿಯ ಮಿಹಾರ್ ವಣಿ ಪೆಟಿಷನ್ ಸುರಾಳ ರೈಸ್ ಅಳುಗಂಡು ಗೋವಾಲನ್ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಹುರಿಹಾ ರೈತುಂ ವಿ ಹಾವ್ಸ್ಗಿನ ರೈತುಂ ಮಿ ಪೆಟಿಷನುಗ ಸೊಯಕೊ ಮಿ ಇಸ್ಲಾಹು ಬೇರ್ ಕುರೋ ಮಟ್ಟಗ ಕುರಂಜೆ ಹುರಿಹಾ ಮಸಕ್ಕದೆ ಕುರುಮ ರೈಸ್ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿ ಮಿದಣ್ಣವಿ ಭಾರತ ಹಣಿವಾ ಗೊತ್ತ ಮಿನಿಮಮ್ ಮೆಂಬರಕು ಲವ್ವ ಕೊಮ್ಮೆ ಮಿ ಸಕರ ಜಸ್ಸವಾಣ ಕಮೆಣ್ಣೆ ಮಿ ಇಸ್ಲಾಹು ಅಂಬುರಾ ಗೆಂದಿಯು ಮಾಡು ಗೋವಾಲ ಅಳುಗಂಡು ಮಿದಣ್ಣವಣಿ ಇಸತೆ ರೈಸ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ಇಯ್ಯಗಾವೆಸ್ ಕೆಬಿನೆಟ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಉಣ್ಣ ಫುಕಕ ದಿನಿ ಎ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಉಣ್ಣ ಕಂಕ ನುಕುರವೇ ತೀವೆ ಅನೆಕ್ಕಾವೆಸ್ ಇತುರು ಭಾರತ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕು ನಗಾಫಾ ವಜೀರುಣ್ಣ ದೇ ಮ್ಯೂಳನಿ ಎ ವಜೀರುಣ್ಣ ಮಿಹಾರಸ್ ಹವಾಲು ಕೊಫೆ ಮಸಕತ್ತ ಕುರಿಯ निजामा बे मसले के फुर्सत और वंग इंगुरायु दायरा इज्जत मेंबर इब्राहिम फलाह शुक्रिया इज्जत रईस इज्जत रईस अलगो निजामी मसले मी नेगी सबबकी मी निजामी मसले का बाती मितागा रैयतुम मजलियुगे मिनिमम मेंबर क बियस एहम पार्टी का निस्बई बेकमुगा बियस मी मजली ह बिल हुशैलमुगे फुर्सतु मी गाव नसासिंग एबेफुला कं ओन्नाणे एम अमिल्ला मिनिमम मेंबर क हुशैलु बि बिलें ए सरकारुम फणुई बिलेग गोता वाहक देक्कुमकी हम सीधा निजामी मसले ये तो बराबर शुक्रिया मी सरकार निजामी मसले के मका बड़ा नुगन्ना इज्जत मेंबर कुरिया गेंद ಅಳವಣು ಇದನ್ನವ ವಾಹಕೇಕಿ ಮಿನಿಮಮ್ ಮೆಂಬರ ಕುಲವ್ವ ಸರ್ಕಾರು ಒಳುವಾಲಾಗೆ ಎ ಮೆಂಬರು ಲವ್ವ ಜಸ್ಸ ಸಕರಾದಕೆ ಮಿ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗ ರೈತುಣ್ಣ ದೀಪ ಭಾರತ ಹಣಿಕುರು ಮಟ್ಟಗ ಹುರಾಳಾವೆ ಇಸ್ಲಾಹಕೆ ಮಿ ಇಸ್ಲಾಹಕಿ
දිවේ රයිතුන්ගේ තරයින් ගින බයකු කම්බඩුවගෙන් පෙටිෂණක් වෙස් මිහාරු මේ ඉස්ලාහ බේර කුරුම මේ මජ්ලිහ වනි හුෂාලාෆේ මේ පෙටිෂණුගා ෆස්සතේකෙව්වර ගින මෙම්බරුන් ගින රයිතු මිහාරු වනි සොයකොෆේ මේ ඉස්ලාහ දෙකොළ රයිතු නුකුණ්ඩන්ජේ සවබකි මේ ඉස්ලාහගේ සබබුන් රයිතුන්න ලිබිදීෆෝය බාරු කවුන්සිල් තක ලිබිදීෆෝය බාරු එකී එක නිමිගෙන් දාතීයේ එමයි ෆුර්සත් කවුන්සිල් තක බේවුම්ගේ බේනුමෙන් ඉසත රයිස් මියදකු නේ ඉසතර මෙම්බර් මඩුකොල්ද බා නිසාමි නුක්තයා කාන ෆුර්සත් මියරෝනි මා අචංගෝලි සුර්දාරයක් ඉසත මර බ්‍රහ්මද ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಅಳುಗೊಂಡು ನಿಜಾಮಿ ನೊಗುತಾಯ ಫಾಕೊಲ್ಲಂ ಮಿ ಬೇನುಂ ವನಿ ಅಳುಗೊಂಡು ಮೆಂ ಹುರಿಹಾ ಪಾರ್ಟಿ ತಕ ಮಜ್ಲಿಯುಗ ಮಿ ಒನ್ನ ಇಮ್ತಿಯಾಜು ವಕಿ ಮೆಂಬರ್ ಉನ್ನವ್ವೆ ಸಮ ಎಬೊಬ ಒವೆ ಅಮಿಲ್ಲ ಗೊತ್ತುಂ ಹೊಯ್ಫ ಒನ್ನ ಮೆಂಬರ್ ಉನ್ನವೆಸ್ ಏವೆ ಸಮ ಮಿ ಮಜ್ಲಿಯುಗ ಇಜ್ಜತೆರಿ ಮೆಂಬರೆ ಎಬೆ ಫುಳಾ ಬೇನುಂ ಫುಳುವಾ ಖಿಯಾಲ ರಯ್ಯಿತುಂಗೆ ತೆರೆಗ ಇಸ್ಲಾಹ ಕುರಂ ಬೇನುವಾ ಕಂಕಂ ಎ ಮೆಂಬರ್ ಕಂ ಹುಷೇಳುಮ್ಗೆ ಇಖ್ತಿಯಾರ ಒಣ್ಣಾನೆ ಈಗೇತೋ ಎಹೆಮ್ಮಿಮ ಎಮ್ಮೆ ಮೆಂಬರ್ ಕ ಮಿ ಮೈನಾರಿಟಿ ಯಂ ಇಹ್ತಿರಾಮ್ ಕುರಂ ಬೆಸ್ ಎ ಬಜಿಹೆ ಅಳ್ಗೊಂಡ್ ಮೆನ್ ದಸ್ ಕುರನ್ ಶುಕ್ರಿಯಾ ඉජතර මෙම්බර් ඉශින්ද වඩන්නවා මේ ඉජතර මෙම්බර් නිසාමි නුක්තයා ෆාහගෙන නුකුරබ්වා එම්බීම වාහකුළු දක්වමගෙන්ද ඉජතර මෙම්බර් කුරියන් ගොස්තම ಅಳುಗೊಂಡ ಹೆಂಗೆ ರೈಸ್ ದೆವ್ವಾಣಕ ಲಿಯಣು ನಿಜಾಮಿ ಮಸಾಲೆ ನೆಂಗೆವೀಮ ರೈಸ್ ಉಮ್ಮೀದು ಕುರವಿ ಗೋಹೆಂ ಅದ್ದವಾಣಕವ ಎನ್ನವಸ್ ಮಿಫಾರ್ ಕೊಸ್ಗೋವಾ ಫೇಟಿಂದೆಜ್ಜೆ ಪರ ಅಳುಗೊಂಡು ದಣ್ಣವ ಮಿದ ವಾಹಕಕ್ಕೆ ಇಸಿದ ರೈಸ್ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ಹತರುವಣ ಮಾದ್ದಾಯ ಲಾಮರು ಕಜಿ ಮುಳಿ ನಿಜಾಮ ಮಿ ಹುಡಾಳಿಫೆ ಬದಲು ಗೋಹೆ ಖಿಲಾಫೆ ಏಮ ಮಿ ಬದಲು ಲಾಮರು ಕಜಿ ನಿಜಾಮ ಗೆಣ್ಣಾಗರೆ ಅಳುಗೊಂಡಕ ನುಫೆಣೆಯೇ ಅದಿ ಅಳುಗೊಂಡ ಫೆಣ್ಣ ಫೆಣುಮುಗ ದಿವೆ ರೈತುಂಗೆ ತೆರೆ ಗೀಣ ಬಯಕು ಮಿಕಮ ಕಂಬಡು ಫಾಳುಕೋ ಎ ಮಶ್ವರ ಕುರೋಮುಗ ಗೆಂದವ ಏಮ ಅಳುಗೊಂಡು ಮಿ ಫುರ್ಸತುಗ ಮಿ ಗೋವಾಲನಿ ಸರ್ಕಾರ ಮಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜು ಕುರವ್ವಾ ಕಮಕ ವಾತೀವೆ ರೈಸ್ ಅಂಗವಂ ವಿ ತುಳದಾರಾಗಿಸ್ತಾರೆ ಮೆಂಬರ ಮಿ ಇಸ್ಲಾಹ ಅಮುರಾ ಗೆಂದೇವಮ ಮಿ ಇಸ್ಲಾಹ ಎನ್ನು ಮಿ ಬದಲು ಅಮುರಾ ಗೆಂದೇವಮ ಏರು ವಿಮಸೆ ಹಲ್ಲುವೆ ಗೆಂದಾಣೆ ಶುಕ್ರಿಯಾ ದೇವ್ ಫುರ್ಸತ್ ಅಷ್ಕರಿಯಾ ಇಜತ್ತರ ಮೆಂಬರ್ ರೈತಂಗ ಮಜ್ದಿಯು ಗವಾದ ಒನ್ನಗುತಂ ಬಿದುಶಳಮುಗ ಹಗ್ಗು ಮಿನಿಮಮ್ ಮೆಂಬರ್ ನಸ್ತಿ ಬಿವಡ ಪವೆ ಎಂಬಿಮ ಎಗೊತುಗ ಮತಿ ಮಿನಿಮಮ್ ಮೆಂಬರ್ ನೋ ಸೆ ಬೇಫಲಕ ಫೆನಿವಡ ಅನ್ನವಾ ವದದೆ ಇಸ್ಲಾಹ ರೈತಂಗ ಮಜ್ದಿಯ ಹುಶಳಮುಮಕಿ ಏ ಎಗೊತುಗ ಬೆಸ್ ಉಸೂಲಂ ಬೇರಂ ಕುರಬಾ ಕಮಣ್ಣು ರೈತಂಗ ಮಜ್ದಿಯಂ ಫಾಸ್ ಕುರಾನಿ ಗಾನು ಅಸಾಸಿಯ ಎಗ್ಗವಾ ಗಾನೂನು ತಕ್ ಗಾನು ಅಸಾಸಿಯ ಖಿಲಾಫಾ ಗಾನೂನ ರೈತಂಗ ಮಜ್ದಿಯ ಕುನ್ನ ಹದಾನ್ එම්බීම ඉජතර මෙම්බර කීවේ සයිතුන්ග මජිදිය බිදු හුෂලුමුගේ ඉඛතියාර දිවඩයන් වා මෙම්බර එම්බීම ෆෙනිවඩයන්නවා ඉස්ලාම් හුෂලුමුගේ ඉඛතියාර ඉජතර මෙම්බර බස් ඔන්නාන මෙයා හිසාබුන් හුස්වගත් කොළ අනුනා බද්දෝ කොෆි එම්බීම අරුන් 30 මිනිත්තු හුස්වගත් කොළ මයිස් මෙත් කොණාන වරබොඩ ශුක්‍රියා